तेरा ना? किमे ना, यो तो वो बाबू ने कही है, चार्ज लगा दे इसमें। हाँ, और यो दूसरा? यो मेरा है। इसमें वो बनाती होगी तू वो वीडियो बाडियो? माँ, किमे कोनी बनाई, मैं तो न्यू पूछूं थी खिचड़ी बनाऊं के दलिया? आए, दलिया खिचड़ी तो के बनाओगी तू? तू तो हमने फद्दू बना रही है, हैं? तने शर्म आवे है? तू अड़े विधवा सै, एक छोरी सै आड़े की, के सौदा है तेरा? के बात होगी माँ? हैं? चूड़ी ना तेरी पहरण ते सुहागण होवे है के? हाँ, हो सै। म्हारा घर में होया करे चूड़ी पहरण ते सुहागण। फिर मन्ने कोना सुहांदी माँ? ये चूड़ी फूक ले, माथा पे कोई बिंदी ला ले, इस मांग ने भर ले, हैं, लटूर तो तेरे सारे धोले हो गए। हो गए बासण पूरे? बासण बूसणा की बात छोड़, ढंग ते रहा करे। छोरी ना है गाम की, को बाहर का आके देखेगा तने के रोगा, अक छोरी सै अक बहू सै। अच्छा, बाहर का भीतर कमरे में बड़ बड़ देखेगा, बहू। कमरे में के तू हांडण लाग रही है, बगड़ में तने आड़े देख लेंगे। अक तू के सै, ना तेरा अल्लाह, ना तेरा पल्ला, ना तेरा किमे, तेरी माँ ने लखण दिया अक ना दिया, पहले तो मन्ने न्यू बता दे तू। तो मन्ने के कर दिया माँ? और के करेगी तू? बस। क्यों मेरे छोरे के कसूण काढण लाग रही है? वो गोली दे दे उसने ठा के। कितने कोनी मरदा माँ, ये पहर लूंगी जब घणा जी जागा। घणी भगवान ने जिंदगी लगा रखी उतनी तो। चेचाण की जरूरत ना सै, जितना कहा जा सै ना उतना कर ले, समझ गई? इब कने मेरे धोरै आवे ना, वो दलिया खिचड़ी लेके, जब इनमें चूड़ी पहर आइए। अच्छा, इतनी इतनी पहर आऊं के? इतनी पहर, इतनी दो चार घाल लेगी, वा ए भतेरी, इतनी कड़ा उठा थी तेरे पे। पग गले। अरे माथे पर बिंदी टेक आइए जाके ना। ये होठ ते इसे कर लेगी डायन बरगे। अरे बिंदी जाई बे। भाषण सुनाण पर लागी रहगी बेरा। भाषण सुनाण पर लाग गई बेकार। यो बोकड़ा ले आया हूँ मैं, हैं? के देख के ले आई थी? बेरा ना फूट गया माथे में की उस दिन की। क्या हो गया? क्यों बाजे की ढाल बाजन लाग रही है? कित हांडा है टुंडे हाथ ना ठाए? बाजार कान्या गया था और कित जा था, घर ने तू टिकण ना दे। सारी हाण क्या क्या कागले की ढाल लागी रह गए। क्यों टिकण ना, के तेरा फांसी तोड़ रखी है मन्ने? तो फांसी ये तोड़ रखी है, इसने थोड़ी गेटवा के भीतर भी रख लिया करे, काढी रख नागिन की ढाल एक हाथे। रहण दे, इतना ना बोले, चेचावा ना, समझ गया? जाड़ ना पीसा मेरे ऊपर है। अच्छा, डरती कोन्या मैं तेरे ते। दूसरा बोलता दिख जाए जी, जाड़ पीसे सै। और खुद या लागी रहे डाकण की ढाल, ढै, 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 ढै करण। जनरेटर भी घाट बाजता हुआ जितनी तू बाजे सै। मैं तो बाज लूंगी, मेरी तो बाजणा, मेरा तो सही सै। तू ना बाज्या कर इतना, लत्यां में तो बाहर ना होया कर, समझ गया? जिसे तेरे लखण सै ना, ये देख देख के ये बालक सीखण लाग रहे हैं। और तो तू बजवाओ सै मन्ने तो। बजवाओ सै मन्ने तो, फिर आड़े गोबर खाणा आया है। तू चुप तो ना हो। अपने बैठक में बैठा कर, आड़े गू खाणा आया है। तो बैठक में तू बैठण दे सै? चल गंदा। चल गंदा, अच्छा ही पता ना बांस आण लागी। बांस आण इब तो इतने और किमे सुणन की मन में दिखा। अरे रहण दे, तू घणा ना बोले, वो खेत ने संभाल ले जाके ना, वो पाणी टूट रहा था काल भी, वो अब कह के गए हैं, मन्ने सत्तर सुना के गए हैं। अब जब थारे बस की ना है खेती बाड़ी है, तो क्यों दूसरे का भी नाश करण लाग रहे हो, हैं? हांडी जा तू भ्याणी, कदे तू दादरी, कदे तू महेंद्रगढ़, हैं? आड़े गाम में रह के ना अपने खेतां ने क्यों ना संभाल ले तू? तू करे खेत की संभाल, है? तू करे खेत की संभाल, मैं तो बेरा सै डोला किस बड़ लाग रहा, किस बड़ ना लाग रहा। डोले तो डोले। बैठी चलाए जा। डोले तो डोले की जगह लाग रहे सै कि मन अदल बदल रहा, तेरा दिमाग अदल बदल रहा सही तो। दिमाग मन्ने तो तेरा चाल लिया दिखे, चाल तन्ने दिखा लिया रोहतक है। ना खामखा पागलखाने में गिरनी पड़ेगी। मेरा तो, ओ पागलखाने में गिरा होगा तो अच्छे तन्ने 2000 रुपये मिल जाएंगे। न्यू कैसे दाखिल करवाओ ना जो पागलां ने, उन्हें 2000 रुपये मिल रहे हैं। तेरे तो जी सा आ जाएगा, मैं चली जाऊंगी। न्यू और बता तो महीने के महीने मिलेंगे कि एक के बरे? एक कब मिलेंगे? एक कब मिलेंगे? कौन 2000 ना करूं कि उरे कम से कम कोई ना आया बहू से कतरोट तो सेक देगी। इब सो ना घणी भड़कबाजी तो देओ मन्ना, मेरा पहले बीपी लो हो रहा है, जाकर ना अपना काम कर ले, जा। मत कर लूँ, मेरी रोटी भिजवा दिए खेत में। भिजवा दिए तेरी रोटी, जा आ जाएंगी। आरजू ए। के बात होगी माँ? के बात होगी? के छो माऊं थी? काम तो तम इसे करो, छो मान के। और राजी राजी किसने बोलूं? इस घर में कोई सै जो मेरी सुन ले? इब के हो गया? न्यू तो तेरा बाबू अरड़ान लाग रहा काटड़े की तरियां, हैं? और न्यू तो वो मानती ना। आए, तो इसने लखण कोन दे सकती थोड़े बहुत, हैं? माँ, लखण तो जिद्दे ना जिद्दे ठा ली बैठ दी, बिया सारी हाण फोना में बड़ी रहे, मैंने के लखण दे के, के चलावे सै इन फोना में? के व्यापार करे? लील बनावे सै। ओढ़ण पहरण का तो इसने लखण भी कोन्या, लील बनावेगी या। के करूँ माँ, कहूँ जी न्यू कह दे, अब ले आउट फैशन हो रहा है, ये बिंदी बांदी ना टेकूँ, मन्ने बूढ़ी बताऊंगी लोग। ओहो, तू भी तो सै, हैं? संगरी मंगरी रहवे, न्यू लागे है जणू तो हाँ, बहू बेटी सै, और उसका के कर ल्यूं मैं उन तार का? बेरा कोन्या माँ, जिस टाइम वा फोन चलावे ना, किमे कह दे, उसके सर पर जा, वा इग्नोर मार जा, किमे कोन सुनती। उसका इग्नोर पना तो मैं झाड़ दूंगी, 1 मिनट में दो चप्पल लगी ना, वा सणक बगाती हांडेगी। माँ, इब कोई ना माने तो क्यों उसके गले पड़ना, उसकी जिंदगी, करने दो जो करे है। अच्छा, वो जोनी की माँ न्यू कह थी, आए इस बहू ने तम किमे समझा नहीं सकते, हैं? या दो दो चूड़ी नहीं घाल ले, न्यू सोचेंगे सासू परांती कोन्या। माँ, जोनी की माँ के बहू आण में भी 5-6 दिन पड़े हैं। अब बहू आए पाछे जोनी की माँ की आँख भी पाट जाएंगी, बेरा लाग जाएगा। अच्छा, तेरे हिसाब तै मैं गलत कहूँ सूं, तू न्यू बता। मैं न्यू कोनी कहंदी माँ, गलत कहूँ। फिर के हो आउट ऑफ फैशन बाणे, हैं? लुगाई ने थोड़ा हिसाब तो रहना चाहिए। माँ, इब ना मानती तो थम भी झां झां करके क्यों कनपटी पाड़ो हो आपकी? कनपटी पाड़, मेरी तो पाड़ दी बेबे। मैं तो साची बताऊं, मन्ने नहीं बेरा था बहू ल्या के इतना दुख होगा ना, तो मैं साले ने ब्याहूं कोनी है। यार, सारी गलती तो देवर की है, नू बताओ, जब वो है उसने कंट्रोल में करके राखा, मुट्ठी में दाब के राखा, कंट्रोल में, वो कुत्ता हांडा उसके पाछे पाछे कुत्ते की तरियां। बेरा नहीं सा के राम दिखे, कम से कम उसने ओढ़ा पहरा तो सके है। हाँ, पहरा सके है, या ओढ़ा पहरा से देख ले। और आज मैंने कह दी ना, जब भी देख लिए बाकी न्यू पाओगी, इसको खाजे कोना चलती। और मैं किसे दिन दमीड़ छाण लागी ना, तो न्यू नहीं बेरा कित कित पटक के मारूंगी उसने। हांडी जागी, फिर देखी जागी, जो रिपोर्ट सपोर्ट होंगी। और तो के बात सै माँ, भाई, सोन शास्त्र की चीज है, कोई देख ले तो सुथरी लागे, और ना के थूके। बहू और बेटी घर में न्यू पछाणी जा है, अक या बहू सै अर या बेटी सै, ठीक सै। और वो हांडा गाल खाओगी, रहण दे। और मैं भूंडी कह दूंगी, मन्ने तो बहुत भूंडा बोलना आवे। खातर चा बना दूं, मन्ने लागे तेरी नस पाटण हो री। ए बना दे घूंट, तू समझ सके है मन्ने तो। ये तो उघाड़ा सौदा का फंस गई मैं कती जमा। ले आऊं चा बना। या भी तो बहू सै। सारा दिन काम करूं, फिर भी झ्यां झ्यां, झ्यां झ्यां लगी रहेगी। ना मेरा काम पसंद आवे, काम भी करवा लेगी, फिर नू कह देगी, "भी नू कर दिया, नू कर दिया।" तू क्यों बैकड़न लाग रही है? के हो रहा है? तेरा के रेडिया बाजण लाग रहा है? और के करूं? हैं? सारा दिन तेरी माँ पाछा लागी रह है। मेरी माँ ने तेरे ते के कह दी बे? कहवे भी कोन्या, कहंदी भी कोन्या, कसर भी ना छोड़ती। कि उसमें भी तेरी किमे न किमे गलती पाओगी। ना माँ के सींग कोन जाम रे, जो तेरे के लिए खामखाई बातां में लाग रही। फिर भी बता, के बात थी? मेरी गलती दिखा है के? कम से कम कदे तो सुन लिया करो मेरी बात। तो सुना दे, बताओगी जिब्बे तो, इन बात ने जलेबी की ढाल घुमाण लाग जी। इब तड़के पहली बता, सिर पर चढ़ गई। नु कह, तने यो काम कोन करया, तने दलिया ना बनाया, तने खिचड़ी ना बनाई, हाथां में तने चूड़ी कोन पहरा। या मेरी दिक्कत है, मैं पहरूं या ना पहरूं, मन्ने कोना सुहांदी। तो तन्ने सुहांदी कोनी, तो मैं कोन सुहांदा हूँगा, जिब कोन पहरे। अरे ये तो सुहागण के काम हो है, इब ये भी मैं बताऊंगा के तेरे ते? फिर ये पहरा तो के मेरी लंबी उम्र होवे के, माड़ ताई पहर लूंगी, ले 100 साल जी जा तो। नू कोनी होया करे, पर जो अच्छी चीज लागे, जो हो है ना, वो कर ले। नू तो सारे पायां में पहर लेगी तू तो। तो और के करूं, इन लखणी तो करना ही पड़ेगा मन्ने। जब काम करण लाग रही मैं, काम ना करदी हूँ तो आदमी कहंदा अच्छा लागे। इब ओढ़ण पहरण में भी नू, इब खर्चा ही तो बचा है थारा। कि मंगवांदी तो कोन्या मैं। खर्चा ना बचावे ना तू, जे ये सोन शास्त्र है नी, करने पड़े सै, ठीक है? म्हारी माँ सदा सारी उम्र करदी आई, मेरी भाभी करण लाग रही, देख ले क्यूकर रह सै। अब नू ना कह दी, वा काम ना करदी, सारा काम करे सै। फिर मन्ने कद कही काम कोना करदी, सबकी पसंद अलग अलग हो, मन्ने कोना सुहांदे ये। तो सुहांदे कोनी, या सुहागण की या ही निशानी हो है, चूड़ी, मांग, बिंदी। फिर इब तो लगा ली मन्ने, पहर लिए बैंगड़े, इब हो जाओगे 100-200 साल के। 100-200 साल के कोनी, इब तू बहू लागे सै। पहले तू ही लागे थी, जना तू कुंवारी छोरी हाड़े की सै। भाण बेटी ना पहरया करे गामां के। मैं तो फालतू बात ना करे, ठीक है? काम बताने हो ना, काम बता दिया करो, मैं घर का सारा काम कर लूंगी, पर ये ना रोज की कलेशबाजी, टोंटबाजी मन्ने कोना सुहांदी। कलेश कोनी। तू माँ तो, नु भाई, माँ तने एक आधी बात कह दे, सुन भी ले, वो माँ सै। अर मैं कह दूंगा माँ ते। तो बेफालतू की बात क्यूकर सुन ल्यूं? हर बात में इब तने चूड़ी ना पहरी, इब तू फलानी लागे, इब तू धिकड़ी लागे है, सिर पर चढ़ी रह, कदे तो प्यार ते बोल ले। प्यार ते तो बोल ले, पर प्यार आले काम कोनी करे। मैं इब समझा दूंगा माँ ने, ठीक है? अरे एक माँ की सुण्या करे, माँ तो भगवान का रूप हो सै, माँ बाप की नहीं सुनांगे, फिर फायदा के सै हमारा? ठीक सै, सुना दिए भाषण ही, सुन लूंगी, नुई चाहो है ना। एक मैं तो कती है ना, इनका पायां पड़ के रहूं। जो जायज बात सै ना, उस पे सुना के ना, ना मेरी माँ नू पागल ना हो रही कि बावले कुत्ते की ढाल हर एक के गेली पड़े सै। हाँ, पागल तो मैं हो रही हूँ, सबकी सुनन लाग रही है। काम करूँ, काम करण दे, फिर आके सिर पर चढ़ जाएगी। तो मैं के तेरा हाथ पकड़या है, दलिया गेर दिया के डांगरां के? सारा काम कर राख्या है। अच्छा। मेरे काम तो तमने दिखदे कोना। चाट भेज दूँ तो। इब्बे कर दे, तू थोती पाड़ देगा। काम में कर ले तो सारे में बात बने। यो भी माँ जिसा निखड़। दीपक रे। हाँ माँ। बैठ दो घड़ी। क्या हो गया? बैठ जाया कर एक आधी बार माँ धोरे भी। माँ, तेरे धोरे बैठा रहूं, करूं के हूँ? भाई। हाँ माँ। मैं सब ना बक बक करती ताल लागू हूँ, पर मैं है ना बेमतलब कोना बोलती, समझ गया? छाती में राध गेर रखी है, ठीक है बेटा? हाँ माँ। तने समझाऊं हूँ, अपने किते छोटा मोटा काम धंधा देख ल्यो, किते नौकरी का जुगाड़ कर ले, ना तो है ना, आखिर में इसे घेसले लागेंगे, तेरा समझ में बात नहीं आओगी। इब तो या बहू बहू आई है, तड़के नै बालक भी होंगे, ठीक है, और दूसरे के भरोसे गाड़ी नहीं चाल्या करती। माँ, कर ले काम, इब काम मिला ही नहीं, तो इब करां भी कड़े तै, नू बता तैं। और मैं तो कई बार जाके आऊँ सूं, छज्जे मैं जा, लेंटर पे मैं जा, हाँ, भाई, नौकरी पे मैं जा। छज्जे लेंटरां पे जाण की जरूरत कोन्या, अपणे भिवानी में जाके ना, और किते दुकान दुकान पे किते बात कर ले, ठीक है? छज्जे लेंटरां में तो मर जाएगा, वो काम ना हो तेरे पे। माँ, करी थी बात, उसकी भी, दुकान की भी करी थी और ट्रांसपोर्ट की भी करी थी। हाँ। उनकी सेटिंग कोनी है, थोड़ा टाइम लगेगा, जाड़ा टाइम आ रहा है। उन्होंने कहा, सारा काम गर्मी में चालू हो है, मार्च पाछे काम चालू होगा, इतना किम्मे भी कोनी हो। भाई, वा दूसरी सै, वा तो किसे की सुणती ना, वा तो इसी फोनां में बड़ी रह सै। मेरे बाप का उती है, ये फोन टूटते भी कोन्या। जाहिर कर मैं किसे दिन लको दूंगी उसने ठा के ना। माँ, वा आरजू तो घणी छोटी सै, अब बालक सै, कर भी दे गलती, तो इतनी ना चिंगर्या कर, अच्छा कोनी लगणा चिंगरणा। बाबू भी कहता काल, मेरा भाई तेरी माँ ने समझाइयो, बिन खाम झां झां करी जा है। मेरी तो झाई पिट्टी लग गए है, ठीक है, मैं कह दूँ सूं ना, हक की बात कह दूँ सूं। अर भाई, सच्ची बात किसे के घाटे समझ में आया करे, ठीक है, बेतुकी बात तो समझ में आ जाएंगी। इब तू न्यू बता दे, वा किस हिसाब तै बहू लागे है? अगर मैं उसने ओढ़ण पहरण की, खाण पीण की कह दूँ हूँ, तो के गलत कह दूँ हूँ? अरे लुगाई अपनी अपनी तो संभाल कर ल्यो, म्हारी तो वाजिब कराई जो वा, उसने अपने तो वो कोन्या मतलब है ना। वा संदीप ने किमे समझा सकती, क्यों उसने किमे ना आंता, वा संदीप ने के समझाओगी? भाई संदीप ने बोलूँ हूँ, वो बड़के भरण बाजा है, न्यू थोड़ी ना होया करे। एक माँ माँ गलत ना होती, कुणबे में सारे इसे सो। माँ, के करे जा तो इब नू बता, संदीप तै कहूँ तो बालक बाजा है, वो बहुड़िया ने कहवां तो वो बालक बाजा है। ठीक सै भाई। किसे ने कह, मैं कह ले तो किमे कोनी। न्यू कर तैं, इन बालकां ने तू गोदी में खिलाई जा, ठीक सै। तू करी जाइए सारी जिंदगी, किते तक ऊं काम ना चाले तेरा, तो किते तै कर्जा ल्या के दे दिए इनने। तू आगा आगा हांडेगा ना, तो ये धांस नहीं करे। पहला ही घणा हो रहा कर्जा, मैं ब्याह आला, संदीप का ब्याह आला कोनी उतरया कर्जा। मैं तो उतरेगा भाई? टेंशन हो ही रहा कसूती। न्यू घरां बैठे बैठे तो भरे कुएं रहते जाएंगे। दीपक, कित तै उतरेगा कर्जा? कर्जे तै ही कमाणा पड़ेगा तारण ताईं। ओ तेरा बाप सै, वो उस हाथ ने ठाए हांडी जा है, हैं? भाई, काम करोगे ना, सब ने प्यारे लागोगे। काम का प्यारा सै, चाम का प्यारा कोनी कोई, ठीक है? और आरजू ने कह दिए, तेरे समझाया, देखां उसने किमे छोटली ने समझा दे तो वा। ठीक सै माँ। मन्ने तो सारे ने वो खाऊ पाड़ू राखो हो, हिसाब की बात कह दूँ हूँ ना, वो बात कोनी हजम होती थारे। ठीक सै तो माँ, क्यों घणी कड़ा करे है? हाँ, बाबू के लिए सिलना ना घणी। हाँ। बेचारा किमे उतल कर किमे सोच लेगा तो ऊंच नीच में दिक्कत हो जाएगी। ना भाई, मैं सोच जा हूँ फिर। ना, तैं की सोचा माँ, ठीक। हम सोच लेंगे। ये बाहर जा था तू, बाहर चाल जा। ना, के करण जा था? उस तै बात करूँ जाके एक बार। ठीक सै, कर ले। ये बेटे सै, माँ ने तो कोई समझता है कोन्या, कौन सी बाड़ का बथुआ सै। इसे पागल कुणबे में फंसगी मैं तो। उस तै बात तो कर लूँ माँ, रुक जा। के बात होगी? किस तै बात करो हो? अर गाम में जाओ थे? कित्ते कोन जांदा मैं तो। किमे बात होई भी होगी बे? माँ चिंगर रही थी बाहर ने। अर माँ का कहना भी साचा बेचारी का। के करे? किस बात पर? संदीप ले देखां हाँ, संदीप भी नौकरी को लाग रहा ने। मैं मेरे कान देखूं तो मैं भी नौकरी कोनी बैठ, बाबू कान देखां, बाबू भी कोनी। तीनों घर ने ठल्ले बैठे हाँ। कई दिन काम बेरोजगार, इसने बेरोजगारी कहा करें। बात तो किल्ला का सारा टाइम पास हो रहा है, लेकिन जो आगे आने वाला टाइम है ना, उसमें किल्ला का सारा टाइम पास कोनी हो। ठीक है। भाई तो स्याणी, माँ का कहना साचा लाग गया इन बातां ने देख के ना मैं तो, पर मैं तो न्यू सोचूं था, मैं कोई दिन काम चाल रहा है तो चालने दे, देखांगे पाछे पकड़ लिया कोई नौकरी। एक बात बताओ। हाँ। सौ खर्चे बढ़े हैं, जे कमाई आंदी हो तो कम से कम हाथ खोल के बरत तो लेवां। ये मुंह कानी देखना पड़ जाए, न्यू बेरा है। अगर आज की सब्जी है तो कल की सब्जी होगी या ना होगी। बाबू तो कह दे है कि माँ कळ्या करा है, इस वजह तै घर में बरकत कोनी होंदी। कमाए बरकत होया करे, बिना कमाए कद तै बरकत होने लगी घर में? और जब घर में रुपया ना होगा तो कळ्या ही होगी। रुपया आवे है तो सुख भी आवे है। बात तो साची कहे, पर एक काम करी तैं, उन बहुड़िया ने समझाइए, माँ को उसका घणा दुख हो रहा है। न्यू कहे, वा तो लिपा पोती कर दी, कोन्या ने नूक ना कर दी। माँ, माँ क्यों चक्कर में पड़ा है? अगली करे तो ना करे, तैं क्यों भड़क ले, इतनी टेंशन ले? मैं कहना कोन चाहूँ, ठीक सै, कह दूँ तो माँ सिर पर चढ़ जाए, माँ बोलती आना तो देखे कोनी। भाई थारा कमांदा कोनी, ना थम कमांदे, ना थारा बाबू कमांदा। इब अगली नू बताओ, माँ ने नू भी चाहिए कि मुंह पोत के रवे। अरे इब अगली का पीहर बेरा थमने किसा है, किसा घर में तारी हो। जमा गरीब हैं, खाण के लाले कोनी अगल्या के, के भुंडा हाल हो रहा है उनका। वो तो बेरा। मुंह पोतण खातर भी रुपया लागे है। इब वा मान लो, वा एक बार अगल्या तै कह के नै ली आई पाच्छर, म्हाने तो आदत पड़ रही कहण की। अगली अपना ब्योंत देखै है, आपके घर के कड़ांदी कोनी कि मन्ने बंगड़ी ल्याके दो, मन्ने झुमके ल्याके दो, मन्ने टिक्की बिंदी ल्याके दो। ठीक है, हर चीज का भी वो है। टिक्की बिंदी की कही थी, कर ली, नू तो हार श्रृंगार करके कुकर बैठ जा, जब घर का ही ब्योंत कोन तो मुंह पे लाली अर पेट खाली, वा बन जाएगी वा तो। बात तो तेरी भी साची सै, अर माँ की भी साची सै। करया के जाई, मैं तो जाऊँ। करया यो जा जी, आपकी नौकरी टोह ल्यो। नौकरी टोहूँ तो मेरा बैग पैक कर, मैं जाऊँ शहर में, ठीक सै। उस जोधा कोनी के नाई, उस तै बात करा के दी तो मन्ने, वो कहता, ले आज ही देख लूँगा, कोई ना कोई तो पकड़ाऊंगा, तो ना आया बात सै। उरे घर ना बैठे नौकरी थोड़ी पकड़ी जा, उरे हांडा का दो चार दिन बेरा पाट जाएगा, ना पाई तो किमे रेहड़ी उड़ी लगा लिए, किमे तो काम मिलेगा। शहर में तो नरे काम हो हनु लिया, मैं ठीक से आऊँगा भाई। ठीक है, मैं थारा पैक कर दूँ बैग। या भी ठीक सै, दोनों भाई कम तै कम मिलके तो रह रहे सैं ना, देख लखण तो इसे दिखे सैं। बाबू। संदीप, हाँ। एक बात बताऊं के? के? मेरा तो इस रोज की घर की कलह तै दिमाग खराब होंदा जा है। मन सा ए उठ लिया घर तै। बेरा नी के रोज की सुबह पहली टै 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 टै, सांझ हो जाए, टै टै बंद कोनी होंदी। मेरे समझ में ना आंदी हो किस बात पर रही सै, सारी चीजां घर में मौज रही, टोटे में तो जूत बाजता भी सुथरा लागे। रोला तो यो सै कि सब किमे सै, अर फिर भी जूत बाजे। बाबू, देख, दीपक भाई तो नौकरी लाग रहा है, मैं भी कोई ना कोई प्राइवेट धंधा देखूं सूं, मैं भी नौकरी करूंगा बाहर ने। या तने बहुत बढ़िया सोची है भाई, बाहर ने कर ले, खेती ने तो मैं संभाल लूंगा। तेरी माँ ते भी तेरा पेंडा छूट जाएगा, वो भी बाजा बाजने तो बंद हो जाएगा। माँ का किते बाजा बाजा ठीक, माँ तो सारी बातें तो सही कह सै, ये बवासा है नी, एक आ रही सै, बड़ली भाभी तो ठीक सै, एक मेरा यो इसा पल्ला बांध्या था हमने कुटुब्बा। और तो सारी हाण किसे के गैल लाग्या रहे सै, तो आदमी को चिढ़ हो जाए सै। गैल कोनी बाबू, ये मैं गलत चालूंगा तो मेरे तै गलत कहोगे थम, नू थोड़ी न कहोगे कि भाई सही चाल रहा तू। और तू घर ने बेचारी की जा, घर ने काम धंधा करे, थोड़ा बहुत ना आंदा हो तो एक तो प्यार तै काम सारी हाण भै भै करके देख ली, उसने कोनी समझती, माड़ी प्यार तै समझा के देख ले। प्यार तो वा नहीं तो मैं समझाऊं हूँ, मैं तो समझाऊं किमे हाथां में इन मांग भर लिया कर, हाथां पहर लिया कर, किमे बिंदी टिक्की किमे तो कर ले, किमे कोन करवा तो इस तरह रह जण तो छोरी सै अपनी। कोन्या उसने शौक साक इन चीजां तो का। शौक नहीं हो तो भाई फायदा के इस चीज का? तो चलो। जब ये होया है करे। वा जिस बड़ रहेगी, मैं संभाल दूंगा घर ने। तन्ने या बढ़िया सोची कि ते अपना नौकरी धंधा देख ले, तेरा ही कलह तै पेंडा छूट जाएगा। ठीक सै, घर ने मैं आप देख लूंगा फिर। चलो, ठीक सै तो। दो दो तनख्वाह हो जाएंगी, किमे खेत का हो जाएगा, बढ़िया जुगाड़ बैठ जाएगा। जुगाड़ तो आज भी बढ़िया है, पर या कलह तो मैं तो घणा उप लिया, मैं तो बाहर न रह के राजी सूं। महीना में 2 दिन आ जाए, 3 दिन आ जाया करूँ बस। तेरी माँ तै भी मन्ने खूब समझा ली घर ने कि सारी हाण की कलह अच्छी ना होंदी, कोई से न कोई से न ले बैठेगी या कलह कुइयां। फिर उसका भी समझ में ना आंदी, ना उन बहुआं की समझ में आंदी। अरे मत कह कह के छिक लिया। माँ दिल की तो साफ सै, बोले तो खड़्या है। हाँ, तो यो खड़्या बोल भी कदे कदे, यो खड़्या बोल भी सेध सै। हाँ, है ना? थोड़ी बहुत आराम तै माणस ने समझा के देख ले भाई, उस पर ना मानती तो सारी हाण खाऊ पाड़ू भी आदमी का होणा ठीक कोन्या। बाबू, एक काम करियो, मेरे जाया पाछे माँ ने थम ना किमे कहियो। कदे माँ तो थम खुंड बजाए पाओ, वा थार गेली मचाए पावे। माँ कितने सींग मारता तेरी माँ के। ठीक। उसकी वो बाजा बाजना बंद हो जाए तो मैं क्या ना कहूँ, मैं आधी हाण तो खेत में नुए पड़्या रहूँ सूं। बेरा न थम भी नु कहो बाजा बाजदा, वा भी नु कह बाजा बाजा है। अरे मेरे आगे तो कदे सींग ठाए ना माँ ने। अरे जो अच्छा है ना, जो सही करेगा, उन्ने माँ अच्छा बताओ है, गलत ने गलत बताओगी। मैं गलत कोनी कहंदा, सै तो वह ठीक है, लेकिन उसके थोड़ा बहुत आदमी का छो भी ढीला होना चाहिए। नू कोनी कि 24 घंटे छो में रहा आदमी। तू कर ले, देख के अपने कागज कुगज देख कर, कर ले, नौकरी वाला बैठ जा जुगाड़। उसने कह के चल्या जाऊँ और मैं आज ए जाऊँ सूं। हाँ, चल्या जा। लो भैया, तो अच्छी सोची सै, लाग जाएगा तो ठीक हो जाए। खेतां में के धरया सै, मैं कर लूँगा खेत में, किमे घाट बाध होगी तो। के बिंदी बता, सारा माथा लाल हो जा। सारा दिन गैल पड़ी रहेगी, लगा ले, लगा ले। सुना है के? हाँ। के है यो? के बात होगी? अरे तेरे तै 50 बार कह दी कि इनमें हाथां में किमे घाल लिया कर। अरे तू के चाहे है? ये 24 घंटे का काम हो गया, ना माथा पे किमे, ना हाथां में किमे। अरे मन्ने ऊं घेटी भींच के ऊं मार दे, तन्ने ना अच्छा लागू सूं तो। माँ ने खूब कह ली, मन्ने कह ली, भाभी ने कह ली, तू तो किसे की सुणदी ही कोनी। करड़ा काम कर रख्या सै। इस तरह का जाण तो मेरा हाथ में रपिये देवे है। अरे तू लेंदी कोनी रपिये, कितने के लेगी? लिया तू पैर तो सरी, आच्छे कोन लागे मन्ने, ये सुहांदे कोनी, माथा तेरा लाल हो जा बिंदी लगाए तै। कित्ते पहर ल्यूं, किसके बैंगड़े पहर ल्यूं? तू कमावे किमे? अर मेरा घर का इतना ब्योंत कोनी, जो मेरे घर के मेरे ते दे देंगे। रोटी खाण के तो लाले हो रहे हैं, चूड़ी बंगड़ां की पड़ी है। तन्ने इस घर में रोटी खाण के लाले हो रहे हैं? अरे उस ऊपरले तै डर ले। अरे एक काम कर, तू के कह, कमांदा कोनी? तू मेरे नाम के चूड़ी बंगड़े उस दिन पहरिए, जिस दिन मैं इस घर में कमा के बड़ूं। अर आज मैं तेरे ते न्यू ही बताणा था, मैं नौकरी देखण जाऊं। पर ईब तो तो अपना काम देख क्यों लेण देंदा? काम देखेगा जब तो चूड़ी पहरूंगी। हाँ, हाँ, चूड़ी सै कोनी, एक भी कोनी, सारी तो बगा दी तन्ने, सारी तेरे दी कोनी किसे ने, तेरे ब्याह में भी कोन चढ़ी। सारी वाए पहरी राखूं, 5-6 साल पुरानी, मतलब वाए पहरी राखूं मैं। ये है ना, ये आंसू दिखा के झूठे ढोंसले ना करे मेरे आगे, मैं तन्ने जाणू हूँ किसी से तू। सारी गलती मेरे में ही है। गलती मेरे में है। सुणा दे जो आ मन्ने सुणा दे, मैं किसके बैंगड़े पहर ल्यूं? माँ भी कदे दे 100-50 रुपये। अरे 100-50 घर ना कोनी। अरे काल पर, काल तो तू पहर रही थी, वे टूट गए, वे कित के हो गया? अरे क्यों तू मन्ने मारण पर तुल रही सै? अरे ना अच्छा लगता हूँ, जहर दे दे। अरे मेरे नाम की तो उसे दिन पहरिए जिस दिन मैं घर में कमा के बड़ूं, ठीक है? जो आओ वही सुणा दिया, जो आओ वही सुणा दिया। न्यू नू कोन बेरा कि मेरे घर का ब्योंत भी किसा है, कित्ते बैंगड़े लियाऊं। किस दिन दे तू मेरे तो 100-50 रुपये? कमाऊंगा जब बेरा लागेगा। और लुगाई बरतती भी रुपये जब भी सुथरी लागे, जब उसका आदमी कमा के उसका हाथ में दे कि ये बरत लिए। किसकी कमाई की पहर ल्यूं? माँ भी कोना देंदी 100-50 रुपये। बात बात सुनाने की है। संदीप। ठीक सै माँ। जावै है? हाँ, मैं चालूं हूँ। ठीक सै बेटा, अर बढ़िया तरियां ध्यान राखिए। ध्यान तो फोन फान भी कर दिए। ठीक सै, ध्यान तो तू राखिए उस टूम का। ध्यान ना है बेटा, और मैं तो बोलती ए फालतू लागू हूँ, ठीक है ना, तो हिसाब की ए बात कहूँ हूँ, इब ना कोई मानना तो ना मानो भाई। वो कटवा दी ना हाथां ने, वो चूड़े तो पहरे कोनी। ना, मन्ने क्यां ने कटवाणे हैं बेटा, अपना घर बसा ल्यो, कमा ल्यो और खा ल्यो। ठीक सै, मैं लिकड़ूं। देख के जाइए, फोन कर दिए पहुंचती हैं। ठीक सै माँ। ले, दोनों छोरे अपना काम करेंगे, ये घर का करेंगी कि मैं खेत में हो जाएगा, हो जाएगा न्यू गुजारा। बोलती तो मैं अच्छी कोन लागती किसे ने, पर के करूँ, मैं भी इनके भले के बारे में कहूँ सूं, पर सबका न्यू है, अगर माँ ने दाता धर द्यो, माँ में है जो खोट सै, कोई ना, कर लेंगे, बालक सैं। रोए जाओ, कह्या करता नहीं, 24 घंटे की कलह ठीक कोन्या होंदी, घर ने ठीक कोन्या होंदी। बाबू, आज तो नौकरी देखी। और देखण गया था, दादा सारी हाण का धर रख्या था, आज देख लिया दादा का नतीजा। दादा तो सुनता नहीं, लड़के गए थे। आज वो भी कह गए थे, जिस दिन कमा के ले, उस दिन चूड़ा पहरिए। कमा लिया। मन्ने हजार बै इसतै न्यू कही, वो कभी मैं तो चूड़ी घाल लिया कर, घाल लिया कर। इब होगी, होगी राजी। माँ, चूड़ी पहरण तै ही होवेगी सब कुछ। माँ, या पहली सी विधवा है, जिसका धणी मरा पाछे चूड़ी फोड़न ने कोनी इस पे। अगली ने कदे पहरी ए कोनी, कदे ल्याई ए कोन्या। मेरी बात तो सबने बुरी लागे। अरे न्यू बोल्या, माँ संभालिए मेरी टूम ने। अरे के संभालूं रे संदीप? तन्नू बेरा था, यो जागा तन्नू कहानी हो जाएगी ना, क्या जाण दिया थे हम इसने। अरे उनका दोनों बालक लायक हो गए, दोनों अपने नौकरी पे। अरे कमाऊं तो मैं था इन्हें, अरे क्यों गया था बिन काम ने? इब के फोड़ेगी इसकी छाती में, मन्ने न्यू तो बता दे। पापण खागी मेरे बेटे ने। माँ, इसी बात क्यों करण लाग रहे हो? मन्ने न्यू बता दो, क्या कर दिया? मेरी गलती तो बता दो। तू तो न्यू राजी थी, यो मरे। आज के बाद तने कोई न्यू ही ना कहे। अब तू चूड़ी पहर ले, तू के मला ले। बात कहण लाग रही है, सिर्फ चूड़ी पहरे ते न्यू होवे है के, अक सुहागण है। तने तो सोन की बिंदी भी ना टेकी कदी। तो तेरे माथे लाल हो थे। आज पाछे कोई तेरा गलती ते भी बिंदी ना टेके सोन की। तमने मेरी मजबूरी ना देखी, कदे ल्या के दिए तमने? जो आज तम ताने मारण लाग रही इसके मरे मरे पर भी। कम से कम आज तो, आज का दिन तो ताने मत मारा माँ। अरे भरया घर था क्या, किस चीज की कमी छोड़ रखी थी हमने घर में? दीपक कमाण लाग रहा, खेत का सारा करना होता, कित जा था वो इसा। बेटा रे। थमने इस छोरे कदर नहीं राखी कदे भी। संदीप रे, संदीप। तेरे टाइम ताई तेरे ना ब्याहूंगी, इतना ना चालें ये सूट। तू भी न्यू ए सोचा है, हाँ। कदे तू सब के में सबके में इसका धका दे। तेरे सूखे जूत लागे, हाँ? मेरे लगानी है तो माँ बाबू थे आए, तेरे तो मैं भी लगाऊंगी, नू बता। ए बेबे, तू गलत लेगी। मेरा कहने का मतलब तो यो था, तू उनके लेके जाए, कदे खुद के तैयार कर लिया कर। रहण दे माँ, इसका ब्याह भी होया रहा है, पाछे भली भी बढ़न लाग ना, कोई बात नहीं। दोनों हाथां में लाडू रखे हैं, हैं? और अपने चप्पल जूती सारी घाल लिए हैं, कदे अड़ रह जा ना। माँ, मैं तन्ने नू कहूँ ना, मेरा सब किमे टोटो घाल दे, इसका नू कदे बेबे मेरा न्यू दुखड़ दुखड़ रहा है, कदे छोरी का किमे रह ना जावे। जित्ते या रहे इस घर में, मेरा किमे नहीं रह सकता। अरे न्यू है, रह भी जावे किमे तो फिर मैं किसका हाथ पहुंचाऊंगी? या बात भी साची कह है माँ। माई। हाँ। मैं दुकान में जो सामान लेण गई ना, जो लुगाई तिल लेके जा थी, कोई बरत बुरत है के? तिल लेके जा थी, कोत होगी आज? मन्ने को बेरा ना। तीज सै, तड़कै चौथ सै। और वो बरत बरत तो दिखेगा ना फिर। हाँ। हाँ, वो तिल कूटणी, तिल कूटणी का। आज मैं सासरे जाऊंगी, और तड़के जांदे मन्ने वे भोग सुणन ने मिलने हैं। कुछ ना भोग बेटी। टेंशन मत लिया कर बेटा। देख, बड्डी लुगाई है, दो बात कह दे ना, तो चेपै कोन्या, अपणा सुण लेवै। न्यू कह्या करै, बड्ड्यां की गाल अर घी की नाल। देख, हम तो देख द्यांगे ये संस्कार, लड़ाई बड़ाई में किमे नहीं धरया, किमे बात होगी ना, तो वा ए बात सै, भाई भी कोन्या, अगले न्यू सोचूं किसके बारणे बिठा लूंगी। फिर तू रोवे क्यों है, तू नू बता दे ना, के हो जाएगा रोया तो? तो भगवान। और तन्ने तो सुणने भी ना पड़ते माँ, भोग तो मैं सुणू हूँ। तो या किसे का हाथ में सै? तन्ने ना, भाई ना सै तो। तन्ने सुणे, मन्ने सुणे, बराबर है बेटी। और फिर तू नू देख, तेरे छोरा कोन तो के बात हो गई, तेरे दो छोरी रही, उनका कर बरत, औलाद तो सारी बरोबर ही हो हैं। और आजकल तो छोरा में छोरी में फर्क के है? बस हाड़ै न्यू सै। जी तू छोरा की लंबी उम्र का बरत करा, ये म्हारी लंबी उम्र का बरत कर ले। बात वा कोन्या अर्जू, मैं बरत थारे नाम का ही करूंगी और के करूं तो, पर न्यू है, छोरियां का आणिया जाणिया, बेरा ल्याणिया, उन बूझणिया, एक तो होणा ही चाहिए। पर किसके उधारे मांग के ल्याऊं? राम ने जब दिए कोना तो के करूं मैं? हैं, होणे होते तो थारे में तो एक छोरा हो जाए, एक छोरी हो जाए। माँ। जब राम की मर्जी है या है तो। मैं तो तन्ने अपना दुख बताऊं थी, और तू तो खुद ही रोण लाग गई। यो भी दुख थारा है बेटी। तो बावली हो रही तू, इन छोरियां का जी दुखी और करण लाग रही। या भी चली जाएगी। इसका मतलब तो ये फिर या भी चली जाएगी, हम तो रह गए ना ठूठ के ठूठ। ठूठ क्यां तै रह गए? इसा बटे उठवांगे ना जो घर जमाई रहंदा हो। तेरा बेटा भी रहेगा और बेटी भी रहेगी, हैं? और के माँ, ब्याह ही कोनी कराऊंगी नहीं तो मैं। न्यू ना कहा करते बेटी। मेरी धोतियां देख देख के तो तेरा नू हो ही रहा, भाई बे पहर लूं। तो धोती मैं वरे बांध लूंगी। बात सुनो, बेटी चाहे राजा की हो और चाहे भिखारी की हो, बेटी किसी की घरां कोनी डटती, ना यो डाटण का सौदा। ठीक है, बेटी तो अपने घर परिवार में जाओ, अपना सुथरी तरियां इज्जत आबरू तै, बस माँ बाप ने तो यो ही धन है और म्हारे धोरै के है। तो अपने तो यही बेटे हैं और यही बेटी हैं। बस माँ, इब ना रोए। चुप हो जा माँ। और वो जीजा इब आण नै हो रहा है, तन्ने रोती देख के अगला के सोचेगा? ठीक सै, तू साग पात का इंतजाम कर ले जाके ना। तैयारी कर लो सारी। और तू के मिठाई सठाई और लिया एक बार। दीपक। हाँ भाई। अरे वही के बात उस प्लाट की हो जो फर्मे वाला काम शुरू करा था तू? भाई वो कोन के सुखपाल है? हाँ। उससे बात हुई थी मेरी, नाट गया। मैं बोला, भाई, इबे कोन दूं प्लाट, पाछे दूंगा, 2 महीने पाछे रुक के, उनका ब्याह है उनका। वो तो भाई उड़ै पड़ा है, मोड़ पे पड़ा है, लाल वाला प्लाट, वो दुआऊं तन्ने, और उड़ै काम शुरू कर। सुना दो ना कहानी, वो सामान तैयार कर लिया मैंने। हाय, कहानी तो सुना दूंगी। वो नुहा दिया के ना मेरा पोता? माँ, उसका ठंड लाग रही है, पहले जुकाम हो रहा है, दिन लिकड़ेगा जब उसका घाम लिकड़ जाएगा, जब नुहा दूंगी। ध्यान रखा कर। दिन तो लिकड़ रहा सै, घाम भी लिकड़ रहा सै, बरत तो तू छोरा का करेगी, तू वो ही नुहाया कोन तने, बावली। पहला बीमार हो रहा छोरा, क्यों बीमार करे है? नहाया पाछे वो ठंड बैठेगी भीतर लम उसका। ध्यान तो माँ या को रखे, बीमार तो इसने कर रखा है, पेशाब कर दे छोरा पजामे में, बदले कोनी। रहने दो, क्यों बकवास करण लाग रहे हो? देख ले माँ, बदलती कोन्या। ना रे, याणे बालक बेटा न्यू ही करया कर बार बार, मर्दाड्या में तो घणा मुत्या करे। अरे भाभी तो लागी रहे, ये काम करवाओ तो सही, गली लाग के ना सारा। चलो, काम कौन तक कराए से? हाँ, सारा सामान तैयार कर लिया, और तम देख लियो चाल के, कोई कमी बेसी हो। ठीक सै, माड़ी दूर में का पोछा मार लिए, सुथरा कर लिए, जरा थाली टेके। मार लिया माँ। माँ, जा सुना दे तो। क्यों दुखी हो रही है? और फिर भूख लग रही है, चाय पानी पी ले। दिन लिकड़ दिए तो भूख लाग गया, कित की ये बरत करेंगे? 11, 11:30 का टाइम हो रहा है। तो फिर के हो गया? बेटा का बरत है। म्हारा बरत करया करे, उस टाइम तो 2 बजे सुण्या करदे कहाणी, ये 12 सुण लेंगे। माँ भी इब्बे बरती है। और? ओहो। चाले कर दिए। मेरे बेटे को नहीं। सच सही माँ तो। चलो भाई। माँ, मखा इबकी बार बहू आ रही, बहू क्या नाम का नाटे गई हो, फिर करेगी माँ तो। जी हूँ, इतना तो करूँगी भाई। माँ ना भूखी मरया करे, म्हारा किमे को बिगड़ा नहीं। हाँ, ये मूसळ का में। बालकां की लाम्बी उम्र खातर करया करे ये बरत, तो मैं भी न्यू ए करूँ सूं, मेरे बेटे की अच्छी लाम्बी उम्र हो जाए। ये बात तो ठीक है माँ। चल भाई, चल आगे। चल, चल, चल फिर वो बात करवा दे मेरी। के करा हारजू? कर लिए थाली तैयार? वो तिल कोना मिले मन्ने। तिल तो जीजी ये धरे डब्बा में। वो आख्या आगे धरे थे, बता, मन्ने तो दिखे कोना। और मैं न्यू कहूँ थी जीजी, मैं भी कर ल्यूँ के बरत? रहण दे आरजू, माँ छो में आवेगी। अर ये बरत बालकां के होवे हैं। जीजी, बालक के तो कोनी होवे, अर के बेरा बरत करूंगी तो हो जावे। हैं? इब तू वो कह्या करा नी, के बेरा भगवान किस बल सुण ले। देख आरजू, तू भूखी भी रहेगी और माँ छो में भी आओगी, इसा काम तो क्यों करे? माँ ने बताइयो ना कि मैं बरती हूँ, वही धोरे बैठ जाऊंगी मैं भी। चल ठीक सै, तो तू बरती रह ले, माँ तै न्यू ना जिक्रा करिए कि मैं बरती हूँ। हाँ। ठीक है, धोरे बैठ जाइए, चल तो फिर। मैं थारी थाली में कहानी सुन लूंगी, ठीक है ना? ठीक सै, तो चल। ले आरजू, माँ के आण तै पहले नी तिलक कढ़वा ले, माँ तो इसे तिलक काढ़ के न्याल करेगी। सही कहो जीजी, पाछे माँ मन्ने कोनी करण देगी। सतिया मांड दे इसका। लोटा पे? हाँ। के बेरा माता थम भी मांडोगे सतिया? हाँ। आए, खड़ी हो। के हो गया माँ? तो क्या तेरे बैठी सै? माँ या बरती कोना, बस न्यू ही बैठी थी। बरत कड़े करम में सै इसके? ना माँ। पूछणी का सत्यानाशन के। अर तो बैठी है क्यों अड़े शुभ काम में? न्यू क्या तो बोलो माँ, बरती हूँ मैं भी। क्या का बरत करे सै तू, हैं? बेटे की माँ बरत करया करे, आस औलाद आली करया करे। माँ। अर बांझड़ी, क्या के बरत करण बैठ गई तू? माँ, तो माँ आस औलाद हो जाएगी, न्यू क्या तो बोलो हो? कद हो जाएगी, हैं? और फिर इनका हाथ लगाण की तन्ने कही है किसने थी? फिर के बात होगी माँ? आज तो मत बोलो माँ, कम से कम। मैं पराई कोनी, ना मैं जात बाहर, ठीक सै, थारी अपनी हूँ, न्यू क्या तो बोलो हो, बोलती आण जमा ए जीभ ना काप दी के। जिस चीज की मैं बाट देखूं सूं ना, वो मन्ने किमे ना ही देगी, तो जात ए बाहर सै। तो माँ, हो जाएगा बालक, ऊपर तो थोड़ी पड़े हैं बालक। अच्छा, सारी चीज मन्ने ना बताया करे, अर तू आड़े है ना, बैठण की हिम्मत किस तरह करगी? मेरे तै बिना ही बूझी, कम तै कम बूझ तो लेंदी, मैं आड़े बैठूं कि ना बैठूं। तो माँ कर लेण दे बरत, सवेर की भूखी हूँ मैं भी, 2 बज रहे हैं। टीकड़े खा ले, हो रह्या तेरा बरत, अर तेरे बरगियां के नसीब में बरत कोनी। चल, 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 चल। माँ, न्यू ना करे। मैं न्यू कहूँ सूं तन्ने कोनी करणे बरत। माँ, ये भी कर लेण दे। के बेरा अगला बरत आवे इतने में बालक होए जा। हाँ, इस तरह की कुलछणियां नै यो राम भी तो देखे सै, हैं? किसी सत्यानाशन सै तू, किसी औलाद होती तेरे, तेरे किमे ना होणा जाणा। अच्छा? न्यू क्या बोले है माँ, थोड़ा तो देख ले, बोलती आण एक बार। मन्ने देख रहा क्या? माँ! माँ, बैठण दे माँ, बैठण में के जा है? तो चली कहानी सुन ले। अच्छा, घणी बड़ी दादी ना बने। अर तन्ने किसने कही थी? अर किसने सिंगार के बिठा ले पहले? कोई बात ना माँ, सारांश के नाम के करे थी बरत। अर के बेरा माँ चौथ माता सुन ले। हाँ, फिर उससे पर सुन लेंदी तू कहानी, मेरी के जरूरत थी तन्ने? वो बुआ बिठा तो रखी है दी, मैं टाल कर दूं के? फिर माँ वा भी तो घर में ही है, वा कित जागी? अर सुन लेंदी तो के जोर पड़े था, अड़े बैठी तो थी। मैं न्यू कहूँ सूं कम बोल ले, फायदे में रहेगी। चलो ठीक। ना बरती बासी दे दूंगी तन्ने दही बड़े। सुना दो कहानी, छो में क्यों आ रहे हो? पड़ जा तो है। दादी बन के उसकी लाग रही सै, करण वा सिफारस। इसी भली होंदी ना, तो इतनी सुन के तीन चार बार तो हो जाए उसके। अच्छा, आगी सै उसकी सिफारस लगाण, लोटा भी बेहू करवा दिया खामखाई का। ले, ध्यान लगा के कहानी सुनिए। ठीक सै माँ। समझ में आ जाएगी। बेटा की माँ थी, अर वा बेबे अपना बरत करण लागी। तिलकुटी का बरत आ गया। सांझ नै अपने बेटे नै बोली, "बेटा, तेरे नाम का बरत करूंगी।" बोल्या, "माँ, बरत क्या का करेगी?" बोली, "तेरे नाम का करूंगी बेटा।" बोल्या, "रहण दे, क्यूं फंड करया करे, मन्ने बेरा सै, तू रोज सारी हाण चूरमे के पिंडे बनाओ सै अर मेरे बरतां के नाम लगाई जा सै अर खाई जा सै।" बोल्या, "बेटा, तेरे या गलतफहमी हो रही सै, किसने कही?" बोल्या, "सब ए कहवैं सै अक माँ बरतां के बहाने चूरमे के पिंडे खावै सै।" बोली, "रे बेटा ना, इसी कोई बात कोनी।" बोल्या, "मैं तो चल्या जाऊँ सूं डांगर चराण नै, तू आड़ै बढ़िया बढ़िया माल बणा बणा खाई जा सै, हैं? अर ताई भी कहती, फलाणी भी कहती, आग्या बहकावे में आग्या।" तो पाछै न्यू बोल्या, "आज या पकड़ तेरी लाठी, अर वो पड़े डांगर, अर तू ए चरा के ल्या, अर तू ए कर, अर मैं तो इस घर में ही ना रहूँ।" अगली का एक का बेटा था, बेचारी रोई झिझाई, घणी कोशिश करी डाटण की, ना मान्या। न्यू बोली, बेटा ना मान्या ना, तो भाई तू जा तो गा ए। बोले, एक तर लाख तर रहूं कोनी तेरे ढूंढ में, तेरे बरतां नै देखूंगा। बोली, ठीक सै बेटा। एक मुट्ठी तिल बांध दी उसके पल्ले कै। बोली, ले बेटा, जड़ै भी तेरे ये आंट लागै, किमे आंट भीड़ आवै, उड़ै ये तिल पूर के नै बैठ जाइए उनके बीच में। Our new कह दिए, ले चौथ माता, जब मेरे नां की मेरी माँ बरत कर दी होगी, तो करड़ाई दूर हो जाएगी, ना मन्नै ले जाएगी। बोला, ठीक सै, देखूंगा तेरे बरतां नै आजमा के। चाल पड़्या, आगे जाण लग गया, अच्छे जंगल में चल्या गया, पाई, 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 पाई। एक शेर आवै था आगे तै, दिख गया दूर तै, दहाड़दा आवै सै, शेर आ गया, शेर आ गया, घबरा गया। पाछै याद आई, ओहो, मेरी माँ नै वो तिल दिए थे, दिखा करके देख लूँ, मेरी माँ मेरे बरत सच्चे करै सै, झूठे करै सै। वो तिल पूर के उनके म्हां बैठ गया। बैठ के नै अर लाग गया, जा मेरी माँ सच्चे बरत कर दी होगी चौथ माता, तो मैं बच जाऊंगा, ना तो ये शेर खा जाएगा। आँख मीच के बैठ गया। शेर के बेरा किस पासै चल्या गया अर वो बकस दिया। पाछै बोल्या, ओहो, मेरी माँ तो मेरे नां के बरत करै थी, मैं तो गलत सिखा दिया अर औरां के सिखाए मैं घर तै लिकड़्या, पर देखूंगा के बेरा शेर का मूड बदल गया हो। आगे सी चाल पड़्या। इस तरह करड़ाई आंदी गई, परै परै टलदी गई, माँ के बरत साबित हो गए, बेटा का किद्दा हो गया, भाई माँ मेरे साच्चे बरत करया करदी। कहाणी होगी सै पूरी। इब अगली सै, बिंदा एक बाबा रंगा चंगा, राणी ध्यावै राज नै, परजा ध्यावै काज नै, राणी का राज सवार्या, परजा का काज सवार्या, दोत बहू की राबड़ी, पोत बहू की खीर, खाटी लागै राबड़ी, मीठी लागै खीर। ए चौथ माता हम ना आई सी, सब ना आइए। या दे, प्रसाद गऊ नै दे दिए, अर यो जल का लोटा सै ना, सूरज नै दे दिए। अर एक और सुण, उसके दर्शन ना कर लिए मन्नै उसके। अच्छा, 1.5-2 घंटे ताईं उसनै देखिए मत ने, तेरे बेटे के लाड लड़ाइए। अच्छा? ए माँ, इसी बात किमे कोन्या, ठीक सै। अर मन्नै चाय बना के ल्या दिए। ठीक सै, बना के ल्या। इसी कोनी, इसी कोनी, या मेरे ताईं घणी बड़ी बनाना हो रही सै। ए चौथ माता, कड़ै सुत्ती पड़ी सै, सुण ले इस मानुस की भी। इसनै सारा घर भ्रष्ट कर राख्या सै। अड़ोसण पड़ोसण भी दर्शन देख के राजी कोनी इसके। किते दो घड़ी मैं भी सारांश कै गैल उसनै भी हंडा ल्याऊं, जा दे दे तो राम। माँ के ये बोल सुण सुण के ना, जो मन में थोड़ी बहुत आस है, वा भी रह लेगी। कितनी सहन करूं? माँ तो थोड़ी बहुत भी नू ना देखदी। अरे बिराणी जाई है, तू जो उसके गेल्या व्यवहार करे, वो अच्छा है, बुरा है, किसे बात तै कोई फर्क ना पड़ता, बस अपणी चलाणी। माँ तो न्यू सोचै है, बस उसे नै पोता या पोती चाहिए, हमनै तो क्यां की जरूरत ए कोनी। नू ना बेरा, अरे माँ की तो वंश बेल चाल रही है, चाल तो म्हारी ना रही। आगे चाल के जवाब तो हमनै देणा है दुनिया तै, के करणा है, के नहीं। रही बात बाळक की, 1.5 साल ए तो होया, इसा तो न्यू कोनी के मैं 20-22 साल काट दिए हों। के हो गया? रोण लाग रही? के बात सै? हैं? के बात होवै थी? फिर? मन्नै न्यू सोची थी कि बरत कर लूंगी। हाँ। अर जीजी तै भी कह दी थी, माँ नै देख ली। अर फिर तमनै बेरा ए है, ये ताने कद ताईं चालेंगे, नू बता दो एक बार। इब ना बाळक होंदी तो कोई बड़ी बात थोड़ी है। मेरे बरगी आधी दुनिया में लुगाई इसी हैं जिनके बाळक कोनी होंदे, तो के सारियां के घर नै नू ही कळ्या रह के? बावली, रोवै क्यों है? हैं? भगवान नै देणे हैं बाळक, देणा है ना देणा है, उसके काम सै। तेरे बस की थोड़ी सै किमे, हैं? हाँ, माँ की गलत बात सै, हाँ, तो तन्नै ताने मारण लाग रही है, तन्नै सुनवाण लाग रही है बिन काम की बातां नै। थारी माँ तो न्यू सोचै है अक सब कुछ मेरे हाथ में है, बाळक जामणा भी मेरे हाथ में है, अर मैं जाणबूझ के ना पैदा करती। अरे माँ नै जितनी शर्म आवै ना, उसतै ज्यादा तो बेइज्जती मन्नै महसूस होवै है। माँ तै तो लुगाई भाई एक बार नू पूछै है, आई बहू कै किमे है कोनी। बेइज्जती तो मन्नै महसूस होवै नै, अक मेरे बरोबरणी बाळक ले लेके चालै अर मैं खाली हाथ जाऊं। बावली, अपणा रह्या रे बाळक, सारांश रह्या है। तो ये बात आपां समझां, माँ कोन समझदी। माँ नै अर जे मैं बरत कर लूं अर तो के कोई बड़ी बात हो जा अर के, मेरा तो मन खुश हो जा। अर तै भी सारांश के नाम का बरत करण लाग रही सै। अर एक तो एक माँ हो, अर एक दो माँ हो, अर कृष्ण कन्हैया भी था, उसकै दो माँ थी, हैं? एक नै जाम्या, एक नै पाळ्या, अर तै भी वही करण लाग रही सै, उन्नै जाम्या है, तै पाळण लाग रही सै। पर या बात थारी माँ के समझ में ना आंदी। बेरा कोनी किस माटी की बण रही है, उसनै किसे का रोणा ना दिखता, ना किसे का दुख दर्द दिखता। दिखे तो बस अपणा अपणा सुख दिखे है, किसे की बात ऊपर नहीं आण देंदी। चल, रोवै ना। हाँ, भाई तै बात करके ना, अर बेबे तै बात करांगे, हम कह देंगे, ठीक सै, माँ नै समझावांगे। के कह दोगे? या बात मन्नै काल कही थी मेरे घर क्यां तै, मखा बस आज, आज ना भेजो, काल का बरत है, जै मन्नै करया तो मेरे जी नै फेर कास होणी है। अर वा बात साची होगी। कोई बात ना, मैं करूँगा बात, ठीक सै? रो ना, हाँ, रो लो। थारी के मान लेगी, दो चार थमने और भोग सुनावेगी, बेरा मन्ने इस बात का। कोई बात ना, हमने सुना लेगी, पर तन्ने ना किमे ना कहे। अरे भाभी भी राजी रही, हर सब संदीप राजी रहा, फिर उसके क्या दिक्कत है माँ के बिन काम की? तेरा के झांझा करी जा है, हमेशा का काम माँ का, हमेशा का ये चीज करना। मेरा क्योंकि रोला के चक्कर में बावली हो ही रहा है, कितने रोले करवा दो वहां पे, तैयार रहेगी रोले करने खातर। कोई बात नहीं, तू रो ना, ठीक सै? मैं करूँ जाके बात। हंस के दिखा दे बावली, रोया करेगी। बेरा ना माँ के तोड़ नै गई। आ जा तो चा बना ल्यां, भूख सी लाग रही। किसकी चा बनाऊं तू? किमे ना, माँ की बाट देखूं थी, मखा आ जा तो चा बना ल्यां। सुन ले गीत गात सारा, किमे के बुग्गे कहा करे वो। कहानी कहा करे। अरे कहानी, हाँ, सुन ली के? सुन ली। चलो ठीक सै, सुन ली तो खा ली रोटी पानी किमे? इब्बे थोड़ी ना खावांगे। चा पानी, चा पानी तो पिया होगा। तो वा ही बाट देखूं थी माँ की, माँ आ जा ना तो चा बना ल्यां रे। कड़ गई? बेरा ना कित तोड़ ना, ताई और कन गई होगी, वा कहानी कुणी सुनाण ने। बेरा जब कहानी सुना के जब लिकड़ी थी, बताई आई ना घर ने। अर एक बात मैं कहूँ थी, आरजू बरत करे थी, तो के दिक्कत थी माँ के? आरजू? आज तो इतनी सुनाई है, कोई हद नहीं। आरजू? बालक किसका बरत करे थे? उनका तो बालक बुलक भी कोनी दीपक का तो। फिर सारांश रहा, सारांश का नाम का कर लेंदी। अर के हो, फिर बरत तो करे थी, अगली ने रहना था, भूखा रहना था। अर के बेरा ओए माता मतलब सुन ले। या बात तो ठीक है तू, बेरा ना माँ का तो के आ रहा है, तन्ने तो छाती कै लाई राखै सै, अर उसने कूणियां तले दे रही सै। बेरा के चाव है उसके गेली, घणी गेली पड़न लागी। हाथ भी ठा दिया तो मन्ने तो इतनी दया आई, नू थोड़ी ना होया करे। अर बरत तो करे थी, किमे सामान थोड़ी मंगवावै थी, बेचारी बैठी रहंदी, धोरै भी कोना बैठण दी, बजा दी बेचारी। अच्छी बात सै, उसके पोते का नाम का ए तो बरत था। दो दो जणी करण लाग री, लांबी उम्र होण का बरत सै, नू बेरा है कोनी रे। एक माँ ही ना समझती माँ का दर्द। इब माँ तो देखना चाहिए, बाहर की कहवेंगी, काल नै नू कह देंगी, बाहर की बांझ कहण लाग जाएंगी फिर। इब खुद ही ताने मारण लाग रही है, बालक कोना होंदा तो मनहूस है, नू थोड़ी ना होया करे। बाहर की तो कह समात है कि या बांझ सै अर मनहूस सै, फलाणा है। तो उनने की बात बता के घर ना खराब तो करना। देश का ठेका कोनी ले राख्या, ठीक है? अपना घर में तो कर सकां हां बात, तो बाहर की बात बनाओगे ना, जब घर में बात बना है। बेरा ना के आ रहा दिमाग में, दिमाग में कोनी घुसे माँ के किमे। मैं कहण लाग जाऊं, फिर नू कह, "तू दादी बन रही है, तू घणी मेर लेवै है।" अर मेर लेण ना आई, म्हारी दो जिठाणियां की भी कोना बनन दे के माँ। मैं तो अच्छी कहूँ हूँ। अरे मन्ने कै बार कह ली माँ, नू ना करया कर तू, समझ जा इब भी। इब तेरी उम्र भजन कीर्तन की सै, ये कोनी कि कदे उस तै किमे कह दी, कदे उस तै किमे कह दी, करड़ा काम कर राख्या कसूती ढाल। नहीं, अर वा चाची उनका आपकी बहू ने भी तो दवाई दिवा के ल्यावां। माँ कदे कहवै, "चल दवाई दिवा ल्याऊं, किते डॉक्टर के दिखा ल्यां।" ठीक सै, कर्मां का सारा। इतनी पोते की जरूरत है तो दिखानी भी चाहिए। अरे और तो लेट हो जाया करे, के बुड्ढे हो गए फिर। या तो इसका तो दोनों एक चढ़ रही है, इसका तो तेर, इसका संदीप का हो गया था आंधी भाई, दीपक का भी आंधी हो जाना। जरूरी ना होया करे कि किसी का आंधी हो जाए, किसी का लेट भी हो जाया करे। और भगवान की मर्जी बिना किमे कोना, ठीक है? तो और बंदे के हाथ में किमे कोना। थोड़ा भगवान पर भी विश्वास करना चाहिए। पर माँ ना तो बस हाय मेरा पोता, हाय पोता दे दे बस। इब्बे नू है पेट का लाग रहा, पोता ल्या के दे दे। रोवै क्यों है छोरा? बेरा ना, आरजू धोरै ही था वो। ठीक। जुकाम सा हो रहा है इसका भी, ठंड लाग रही, दवाई दिवा लियो इसने। ठंड मेरे भी लाग रही, करड़ा काम हो रहा है। फिर दवाई ले आंदे, इस छोरे ने भी दिखा लियो और तम भी दिखा आओ एक बार। ठीक सै, रोटी घाल दे एक बार तो फिर। चलो ठीक। जाना मैं। इतना आ जाएगी। माँ, ये सारा दिखा ली, डॉक्टर भी नाट गए, ये तो रह जाता है, हैं? अरे, के फूकूंगी इसने, के काम की रहेगी फिर या? ये फूकूंगी, के लाग रहा है? भाई, लाग के रहा है, ये वो डॉक्टर दिखा के लेके आए थे, भारद्वाज के गए थे, अर आंदी साथ माँ ने तो उसके थप्पड़ ए थप्पड़ मारे सै, बेचारी भीतर पड़ी सै वा। अर नू बता, डॉक्टर नाट गया ना भाई, कोनी हो भाई बेटा, पर पाछा हो जाएंगे, भरोसा कोनी होंदा, 10 साल पाछा, 15 साल पाछा हो है। नाट गया साहब? नाट्या भी कोनी, रहा भी कोनी, मेरी पूरा कोनी। तो के फूकूंगी इस कूड़े ने, फेर ब्याह दूंगी, के बिजली पड़ा सै, चल जा यार तै। गुड्डा गुडिया का खेल है के, फेर ब्याह दूंगी, वो कर दूंगी, थोड़ी घणी शर्म करया करे, सारी हाण उसके गेली पड़ी रह। अच्छा, गुड्डा गुडिया का खेल क्यों ना सै, के बुड्ढा हो गया इब्बे, हैं? माँ, बुड्ढा वाली बात तो नॉर्मल छोड़ दी, बुड्ढा हो गया, जवान हो गया। अरे तो सीधी बात पर चल, एक छोरा हो रहा, म्हारे दो के बीच में छोरा सै, और दिक्कत है कोनी हमने क्यां की। तू बावला हो रहा सै के, मन्ने पोता पोती चाहिए। और आज तो थारा भाई भाइयां का प्यार सै, नू कहूं सूं दोयां के बीच में एक भतेरा, और तड़के बिगड़ गई ना, तेरे तेरे काम आओगे, इसका इसका काम आओगा। तो माँ, इब उसका क्या करेगी, उसने मारेगी? माँ कड़ा फांसी देण की कहूँ सूं। तैं इतना जोर क्यों ला रहा सै? माँ, जोर लगाने साची बात सै, बड्डा सै, बड्डा के फर्ज तो निभाओगा, बाबू सै कोन्या सिर पे। कोनी बोलण दे, बड्डा कोनी, मैं तो छोटे ते छोटा बना रख्या सूं। या तो दिक्कत है भाई। मन्ने कह दी ना, इस घर में इसकी कोई जगह कोनी, बालक ना होंगे तो। माँ, जगह होया करे आदमी की, अर ब्याह के लेके आई थी, नू कोनी लेके आई थी, मोल लेके आई थी, बगा देगी तू ठा के नै बे। अच्छा, तै कह सके ये बात है? तो सही कहूँ सूं माँ मैं तो। औलाद कोनी चाहिए के? औलाद चाहिए, औलाद सै मेरे, ठीक सै, सारा सै एक भतेरा हमने। बस सीधी बात सै भाई, आजा समझा ले माँ ने। भाई। समझा राखी सै, हंगा ना लगावे। अच्छा, मैं कोनी रहण दूं तो कोनी रहण दूं। माँ, फेर खड़ कित काढेगी इसने, नू बता दे। कुआं में पड़ जाएगी, झेरा में पड़ जाएगी, किते गाड़ी तले कट के मर जाएगी। रुक जा माँ। कल तेरी बेटी होंदी यार, तेरी बेटी का बालक ना होंदा। फालतू ना बोले। हाँ, फालतू ना बोले। जबाड़ी पे मारूंगी। बोला, हाँ। ये उसका जबाड़ी मार दे, जो बोल रहा ना उसका जबाड़ी मार दे। ये तो आओ सै। ये माँ जो करेगी ना, वो करेगी ना, तेरी चले ना मेरी चले ना इसकी चले। तो फिर इसका मतलब आज उन्हें घर ते बाहर काढेगी, नू क्यूकर काढेगी? तड़का उसने काढेगी वो घर ते बाहर ने। नू क्यूकर काढेगी? काढेगी, नू के छोरी कोनी इसके, के छोरा हो गया? दाम काढूंगी, दाम काढूंगी, दाम काढूंगी। कोनी रहण दूं। और अगले केस कर दिया, फिर कट जागी। किमे ना करे, केस कर देंगे हम ना, कोनी करने हम, हैं? ए माँ, तन्ने जुकर करना है ना, जा, जा, कर नहीं माँ, तन्ने तो हमेशा। ना कड़ा करया कर करना है। नहीं, नू कुछ कर ले भाई, तेरा आज अड्डी बात कर ले तभी। मेरा घर उजड़ना रहा, तन्ने दिखता कोनी इस चीज में। ओहो, कड़े तेरे घर सै। बालक हो जाएंगे। यो हो सके घरे। घर वो हो सके, बालक बुलक हो जा, खिलावना मिल जा मन्ने भी। मैं घर तै लिकड़ जाऊं फिर, फिर मान जाएगी माँ तै। उन्हें लेके चले जागी तो मैं। कित जागा तू, हैं? कित रह लूं बाहर ने? हाय माँ। गाने का रूम में ना किराए ने। मेरी बात सुनो, अड़े लड़ाई करो इतना, मंदिर में जाया करो, दोनों टाइम माथा टेक्या करो, उड़े मांग्या करो मंदिर में माता रानी पे पोता। ओहो, या एक भगतनी और आई सै। अड़े शिक्षा देण खातर। मन्ने के वो मंदिर पाओ सै, तै बताओगी। उसने कहा करना है, मंदिर में जाया करे। वा दोनों टाइम जा, बेरा भी, तम कदे पूछो भी उसने राजी खुशी? अच्छा, तै लड़ा ले लाड, मन्ने कोनी आंदे। साची कह दे माँ, माँ नू सोच ले है, आंख में वो कुण गेरा सै, वो सौदा हो रहा है माँ गेली तो। ना कहा करो मेरे आगे साची। और मन्ने कौन जरूरत है? तो माँ, मैं छोड़ के मैं कोनी जाने, ना छोड़ के आऊँ इन्हें किते, ठीक सै? देखूंगी। तेरे मन माँ वो कर लीजी। हाँ, कर लूंगी, जो मेरे मन में होगी वा। और चल लगी मेरी। माँ, जैसे किते गलत सलत सोच ली, फिर कड़ा बड़ेगी तू? किते ना मर रहा यो, यो निर्भाग लुगाई का गुलाम सै, लुगाई का चमचा के रख के घोट के प्या रख्या सै। इसका ब्याह यारी है वो, गुलाम कोनी, जिम्मेदारी है इसकी। हम ही तो किसी का ब्याह है कोनी, आज भाज के बड़ गया थे काम में। फिर माँ मेरे बाबू की मान्या ना करदा, सारी बात मान्या करदा। अरे चाली किसकी है इस घर में? माँ की चाली सै, बाबू की तो कदे चालणे कोनी थी। दोनों लोग लुगाई माँ ने गोली दे दियो। अब तो कोनी गोली देंदे, पर तू देण ना हो रही है, सारा कुणबा ने। एक बकवा ले और चाहे 10 बकवा ले, आड़ा घर में कोनी रहण दियो। माँ, तेरा जी मानो वो कर ले, पर म्हारा सर में दर्द रोज ना करया कर, ना उसको मारा कर। माथा काली नाग खड़ा हो लिया तै, ना तेरे हिस्से धरूंगी। BP low. सत्यानाश। हाँ, आयो है इसका तो। ये क्या डीम सा थोबड़ा की, या मन्ने शिक्षा देवेगी, इसकी मन्ने माननी पड़ेंगी। मंदिर में जाया कर, तू अड़े के करे सै, ता चल जाया कर। अरे इब तो ऐसा ढंग लागे सै, यो टिंगर तो हो लिया कति गुलाम है, जो तू छोड़ के कोनी आवे। इसका तो मेरी लुगाई, मेरी लुगाई हो रही है। हाथ पकड़ के मैं छोड़ के आऊंगी इसका पीहर इसने, जब कटेगी रह दे। अब रिश्ता आला भी ठीक हो जाएगा जब बन गया काम। छोरी ने बटेऊ ने और बुला ले, तीनों जने जा कर आवां इनका। आ जा। किसका काम करके आवा है? वो राम सिंह का बेरा आया था। अच्छा। अपने रवीना खातर छोरा बताया उसने। अच्छा। नौकरी लाग रहा छोरा। घर बार भी बढ़िया। ये तो घणा बढ़िया काम हो गया। तो न्यू कहूँ, माँ ने आरजू धोरै फोन कर दे, आरजू आ जाएगी और बटेऊ आ जाएगा। और के दोनों आ जाएंगे? मैं चल्या जाऊंगा, दोनों वो हो जाएंगे, जाके माँ रोक करा के आली जबन की बात तो करे आवांगे गल की गल। और वो रामसिंह भी बढ़िया आदमी है और बढ़िया ही रिश्ता करवाओगा। हाँ, दाऊ, एक बार न्यू है कि एक बार दाऊ तो खड़ते लिए। अब जाके देखा है, जिद्दे बेरा पाटेगा। हाँ। सारा, बाकी राम सिंह पे भरोसा, गलत काम ना करवाओ अपने घर। बढ़िया आदमी है वो। हाँ। न्यू कहा करे, बिचौलिया ठाडा हो ना, तो सारे काम बढ़िया। हाँ बेटी, आ जा। आ जा बेटा। कित गई थी? पड़ोस में जा रही थी। पड़ोस में ना हांड्या कर, सिलाई सलुई कर लिया कर अपनी थोड़ी बहुत, सीमा पोई सीख ले अपने। देख, तेरा बाबू तेरा रिश्ता करण लाग रहा फिर। मेरा रिश्ता? और ना, तेरा बाबू अपने ते ही देखा है। तो माँ, नहीं माँ, ल्याओगा। जल्दी है? जल्दी बेटा, उम्र पर हो जा ना ब्याह, तो अपना ठीक हो सा, हम भी अपनी जवाबदारियां ते नचीत होवां। तो मैं बड़ी कोनी हुई हूँ। अच्छा, बड्डी तो तू बूढ़ी हो और लेगी, बड़ पीपल बधेंगे तेरे। इतना माँ बाप जीवा, इतना बालक बड्डा रवे है, हैं? बालक तो बालक रवे है। लागत छिक गए थे मेरे ते। पेंडा छुटाओ। पेंडा कोनी। बेटी, समाज ने देख के और घर कुणबे ने देख के, सब ने देख के चालना पड़े है। तड़के ये न्यू कह देंगे के बेरा क्यों रिश्ता ना होता। और बेटी टेम सिर अपने घरां ब्याही जावे ना, चली जा, तो माँ बाप ने भी सुकून मिले थोड़ा बहुत। तो देख लियो, मन्ने मेरे खातर किसा भी टोहूं ना तो जीजी के पसंद का होणा चाहिए। हाँ, जीजी ने बुलावांगे। तेरे पापा कहवै है अक फोन कर दे उस धोरै, बटेऊ अर दोनों आ जाएंगे। तो एक बार दोनों, वह और तेरा बाबू जाके एक बार सही तरियां देख आवेंगे घर बार। हाँ। ठीक सै। ए महाराणी, हाँ, या झाड़ू तो मैं आपां काढ लूंगी। अच्छा, तन्ने झाड़ू तो म्हारै काढे राखी सै, कर तो दी सफाई। के हो गया? के करेगी और? मन्ने के कर दिया? नास करणी, खप्पर भरणी, लिकड़ जा, मनहूस है, जानवर है। कड़े जाऊं माँ? कुआं में पड़ जा। अच्छा। तेरे बाप के चली जा। जब ब्याह के ल्याई थी, जिब तो तन्ने मेरे तै सोहणी कोई ना दिखै थी, इब तन्ने मैं अड़ंगा दिखण लागी। घुर्रे काढ काढ के बात न्यारी करै सै। घुर्रे ना काढती माँ। तन्ने बेरा कोनी तेरे में कितनी कमी सै। के बात होगी? के कमी है? एक बालक कोनी होंदे, हो जाएंगे। 1.5 साल होया माँ, 150 साल कोनी होए मन्ने, तो तू बांझ का ठप्पा लगाण लाग रही मेरे ऊपर। एक तो फालतू ना बोले, अच्छा, इतनी तपर तपर ना बोले, और आज तो जांदी रह, तेरी जरूरत ए कोनी रै। कित जागी माँ या? और 24 घंटे के रट लगा दी, बालक बालक, बुड्ढी होगी के इब्बे पहले या? तेरी जबान नै बंद राख, तेरे तै बूझी कोनी, ना सलाह ली मन्ने। अच्छा, और तू और तो लिकड़ जा। चल, के माँ माँ करै सै, जा ना तू। चल जा। और तू, जितने मर जा ना, घणी चौधरण पाक रही सै, तेरे और धरूं दो चार, हैं? तेरी माँ नू धक्के मार के काढ दी, कित जागी वा? कम से कम नू तो देख ले, थारे घर की इज्जत है वा। उसका बाप मरया कोनी सै, और उसकी माँ रही, आप भुगतेंगे, मन्ने कूड़ा भुगतना जरूरी सै। फिर ब्याह था कि उन्ने तो पराई कर दी, जरूरी थोड़ी है माँ बाप झेलेंगे बे। मैं के कहूँ सूं, घणी चौधर ना करे, फालतू बकवास करेगी ना, तो तोड़ के गेर दूंगी हाड गोडे, और कह दूंगी पैड़े में तै पड़गी, रोटी पो ले जा। क्या शिक्षा देगी, मैं कित जागी, कित जागी, चली जा उसके गैल तू। खप्पर भरणी, आच्छे कटगी रांद मनहूस की, उठदी ए मुंह माथा लाग्या करदी। पता ये के काम होए माँ के, आज तो इसके धक्के मारे हैं, कल नै मेरे भी धक्के मार देगी। और कल नै इसकी बेटी होंदी तो, और इसकी बेटी के कोई धक्के मार दे तो किसा दुख लागदा, नू थोड़ी ना होया करै। और कौन सी बुड्ढी होगी या, ले अर धक्के मार दिया, कित जागी बेचारी। पर किसे की चालण तो ना देंदी, इसे की चालै बस। इस घर की इज्जत है वा, तो अपने घर की इज्जत नै ना संभाल सकती, तो पोता पोतियां नै कित संभाल लेगी? कूड़ा ही कूड़ा हो रहा सै। आरजू, बेबे, ए, क्या हो गया? बोलती कोनी? आरजू, क्या हो गया बेबे? बोलते क्यां तै कोनी? आरजू, माँ। के बात होगी? हैं? बटेऊ भी आया के? ना माँ, एकली आई है। फिर एकली क्यों आई है? और बोलती भी कोनी। माँ। बैठ पहले तो, पाणी ले बेटी। इब उस घर में मेरी कोई जगह कोनी। क्यों? मैं मेरी सासू नै घर तै काढ दी। न्यू क्यूकर काढ दी? क्योंकि मेरे बालक कोनी होंदे इस मारी। उसने या बात कही है, हम तुम्हारा किते और ब्याह लेंगे। और उसने मेरे धक्के मारे हैं, इब मैं भी ना जाऊँ उस घर में। तेरे बाबू नै हालण दे, न्यू धक्के मार दिए, तू लिकड़ आई, हैं? तो के करूँ माँ, उसके आगे किसी का जोर ना चलता। बेशरम लुगाई है भाई, उसनै एक बार भी शर्म ना आई ये बात कहती आणा। पाणी पी ले बस, रो ना तू पहले। कोई सा बेटा नै किम्मे कोनी समझदी। वा मेरी जिठानी इतनी अच्छी बेचारी, जिसकी कोई हद नहीं। ए निकम्मा आदमी सारे के सेध दिया करै, बटेऊ तै किमे नहीं कहता होगा। बस तो फिर तेरा खूंटा मजबूत। ए, इसकी सासू। पर माँ, बटेऊ की आपकी माँ के आगै चालदी भी तो कोनी। बेरा तन्ने मेरे ऊपर कितना कोई ना, चाल भी गी, सब किमे होगा। तेरे बाबू नै हालण दे एक बार, ठीक है? तेरा बाबू आके करेगा जो किमे करेगा। हैं? उन्हें एक बार भी न्यू ना आई कि तू के कहण लाग रही है, के ना कहण लाग रही है, कि घणे बरस होगे ब्याह नै, हो जाएंगे बालक। वो तो इसकी सासू बदमाश रांड नै घर तै काढ दी। न्यू कह तरह? वो घर नै कोनी था माँ, जे वो और तो कोनी लिकड़न दे और। ज्यां तै काढी है, किते जा रहा होगा। वो आप लड़ाई मचा के घर तै काढ राख्या है। उस घर में एक मिनट की भी सुख शांति कोनी। घणी उतराण सै भाई या तो। आए माँ, देखण में तो वा इतनी भोली। हाँ, भोली। उसके तेवर देखे थे? किमे भोला कोनी उसका। बेटी बेटी कह के बोल्या करती। सारी गाल में उसकी किसे गेल्यां कोनी बणती बावली। बस तो तू माड़ा मन ना करे कि मन्ने के माता घर घाल आएंगे बात नै, न्यू थोड़ी ना होया करे। अक वा धक्का देगी, तू घरां बैठ जाएगी। क्यों? घणे साल हो गए, हो जाएंगे बालक। न्यू कह मेरे हाथ में सैं बालक होणे। वा तो न्यू सोचै ना माँ कि मेरा हाथ में है। कुछ कोन्या, फालतू टेंशन करण की जरूरत नहीं है और रोणा नहीं है। न्यू पढ़ाई लिखाई होगे तम, अगर रोओगी, हैं? मन्ने तो न्यू सोची थी, अक छोरे घर का परवरिश करूंगी, और तम कती ये जमा गोगली गार ले खड़ी। माँ, जब आगले ही से मिल जाए तो कड़े ठिकाणे हैं। आगले मिल जाए ना बेटी, तो थोड़ा सा है ना, अपने भीतरले में कालजा भी होना चाहिए, मुकाबला भी करना पड़या करे। ठीक सै, दो घुलांगे तो एक पड़ै भी गा। अरे आ लेण दे, आज तेरा बाबू वार कर रहा है। अलग बात हो है माँ, और ताने सुनना अलग बात हो है। मन्ने बेरा है बेटी, जिस दौर तै तू गुजरी है ना, मन्ने बेरा है, लोग के के बात बनाया करें। ठीक, तेरी माँ भुगत भोगी है, तन्ने उस बल की कहवां है और मन्ने उस बल की कहवां है, पर चिंता ना करे, मैं भी तो लोगां गेल्या, सब गेल्या ले रही हूँ ना धक, बस तै बेटी तो मेरी है तू। और आज इब ती आ लिया करता, वो भी आज कत्ती जमा। कोई ना। जाए फोन मिला के बूझ ले तेरे बाबू तै कोड बरसी आवेगा। फोन। कति बेशरम लुगाई है भाई, उसका तो माड़ी भी शर्म कोन्या, काली कोन्या उसका किमे। न्यू थोड़ी ना होया करे। वो दिन तो इसे हाथ जोड़ रही थी लंबे लंबे। क्या हो गया? क्या लाग रही है? क्या लाग रही हूँ? वो छोरी घर आके बैठ गई। आरजू आ रही है के? हाँ, आ रही है, पर इतना अच्छा मुंह ना बनावे, अच्छी तरियां कोनी आ रही। के बात है, क्यों? रोंती आई है, एकली आई है। एकली आई, बटेऊ नहीं आया, फिर रोंदी क्यों आई है? बात की बात सवा बता। उसकी सासू ने काढ दी घर तै, और वो बटेऊ पहले काढ रख्या है, लिकड़ के जा रहा है उनके रोले तै। घर तै काढ दी? हाँ। नू इसी वा के ठाडी होगी, उन्ने छोरी घर तै काढ दी। अगली न्यू कहे, हम करांगे के तेरा, तेरा बालक होते ना, चीलक होते ना, तने के धोखांगे अड़े। Our new कह के ना काढ दी। ओ न्यू कहती कि बटेऊ 2 दिन पहले का जा रहा है लड़ के अपनी माँ तै। तो इसी क्यों डाकण होगी कि अपने बालकां ने ना बकसती? डाकण है, फोन पर बात करो उसतै, और चाहे मिलण चाल उसतै। ले उन्हें सुना के आऊंगी मेहंदीपुर की। चलना ही पड़ेगा फिर, एक बार फोन पर बात करके देख ले। हाँ, इब आई है ना, इन्हें छोरी ने समझा। समझा दी मन्ने। हाँ। हाँ। इब छो छो में के फिर अपने पे गलती हो जाए, कि भाई उन पे गलती हो जाए। मैं वो चुप बैठी हूँ, मखा कुछ ना बेरा, एक बड़ की सुनी है इब। हाँ, तो 5-7 दिन इसने रह घर ना आराम ते रहने दे, 5-4 दिन पाछे बात कर ले, मेरे हिसाब ते तो रहेगी ठीक। क्यों इब ताते तावड़ा में वा किमे कहेगी, अपने पे किमे कही जाएगी, खामखा घर बिगड़ जाएगा बालक का। बटेऊ तो ठीक सै जमा मामा, बटेऊ तो मेरी खूब मेर ले है, फिर वा बेला किसे ने भी ना जीण देती, ना तो अपने बेटे ने जीण देती, ना मन्ने जीण तो बस, तो बटेऊ अपने छोरी के साथ सै, तो अपन उसके चूल्हा में देणी सै वा, क्या में चाहिए अपन ने? फिर भी बात तो करनी है, क्या तो, के खोट सै, के ऐब सै मेरी छोरी में, क्या तो काढी तने घर तै बाहर? तो 5-10 दिन डट जा, फिर करांगे। इतने एक काम कर ले, वो दीपक भी रूस के जा रहा, तो वो बावला था, अपने उरे कोना आया और किते गया सै वो? क्या करे ना, वो मती फिर जा जब के कर ले आदमी का। अरे फिर किसी माँ सै वो, अपने बेटे का है घर न उजाड़न लाग रही। मेरी सुन एक बार। हाँ। मैं तो न्यू कहूँ, अक ना इब बात करण में फायदा है, 6-7 दिन में तो वा फोर जाएगी, ठीक सै, उसने ओसाण आ जाएगा बात करण का। ओसाण तो आ जाएगा, अरे छो छो में मेरे पे भी किमे गलत लिकड़ जाएगी और उस पे तन्ने क्या ना बात करनी सै, मैं करूंगी बात। और तो रहण दे, तू किमे न किमे उसका ऐसी आर मारेगी, खामखा बसा बसाया घर उजड़ जाएगा। मान जा, 5-4 दिन डट जा। ज्यूकर तू कहेगा न्यू कर लूंगी मैं तो। 5-7 दिन में मेरा तो ना आया दिमाग उनका भी छोह ढीला हो जाएगा और ये इतना छोरी भी शांति तै छो के मैं न्यू तो सै ना कि म्हारी लड़ के आ री है, छोह ढीला हो जाएगा। अगली ताने मारा है या तो ई मारा है तो फिर भी मारेगी। दोनों तो बात कर लूंगा मैं, समधन ते भी कर लूंगा और बटेऊ ते भी कर लेंगे। कर ले। और बटेऊ ने करनी बात के करनी, बटेऊ धोरै फोन करके बुलाए ले उसने। स्विच ऑफ आवा है। स्विच ऑफ और कोई सा नंबर होगा और किते आरजू ने तो बेरा होगा कित जा रहा कित ना। कित जा रहा आरजू ने के बेरा, कौन कंपनियां के नंबर का, कौन कित लाग रहा हो, कित के करे है। तो बावला था वो घर ते जा रहा, उरा आ जा, क्या न उठ पड़या था? काए बदात पीस ले, मन्ने न्यू कह दी होनी होन की बनाया है, ठीक है। और उसका किमे हो गया ना, फिर रह लेगी वा, फिर बालकां ना राख लेगी, किसका बहू ले आओगी? न्यू कहा मैं दूसरा ब्याह कर लूंगी अपने छोरे का। गई सब फुंगर के ना, जब तो उसके माँ बाप पालेंगे, हम झुलावेंगे। ये के फोन किसका आ गया? कौन सा बोल रहा है? कौन सा कौन है, कौन सी बोलूं हूँ? हाँ, के कैसा बोले? बोलण जोगे तो तन छोड़े कोन्या, के बोलां ही तेरे ते हम? सोए कोन्या बोलण जोगे? हैं? के बोलो थी? तने शर्म नहीं आती? ओड़ बुढंगड़ तेरा सारा खोपरा धोला हो रहा तेरा, तेरा कतिया लक्कत कोन्या आई? खोपरा हैं, तने धोला। छोरी काढ दी घर ते, के बन गई तू? ठीक काढ दी, के करूं थी बांझड़ी का इसका, हैं? तन्ने ना शर्म आई के? डट जा, डट जा बांझड़ी, डट जा। ये तो कह रहा किस गेल हो जाए और के हो गया, इब तो पहले 2 साल ब्याह नै होए हैं, हो जाएंगे बालक। कद हो जाएंगे? 2 साल में एक बालक तो होना था। अच्छा, किसे का पहले हो जाए, किसे का पाछे हो जाए, के जुल्म हो है इसमें? फालतू बात करण की तो जरूरत कोनी। तू काम की बात हो ना, तू फालतू ना करे, बात सुन मेरी, बहुत बोल ली है तू। तू न्यू ला रही है के, हमने इने ला रही है के? हमने सोच के के काढ़ी है घर तै? न्यूए तो बटेऊ काढ़ रखे तने घर तै। ना कि मैं घणी तीन पांच करती हो तो उड़ा आके बताऊं तने मैं। तै मेरा किम्मा ना कर सके। तेरा तो मैं इसा कर दूंगी, तेरा समझ में बात कोनी आवेगी। ठीक सै। तने किमे काम की बात करनी सै के? हाँ, फोन धर दे। काम की बात करनी है। अरे तू अपने छोरे की कोने, तू म्हारी छोरी की के तलक्कण आली। मेरे छोरे की तू बन जा। हाँ, मैं तो बने रही हूँ, मैं बन रही हूँ तेरे छोरे की। तो रोवे क्यों सै? ढंग से बोल। अरे मैं रोती कोन्या, मैं तो तने चेतावनी दूँ हूँ, अक संभल ले, ठीक है ना? इसा प्लस्तर तार के जाऊंगी उड़े, सारा गाल तेरी खड़ी देखेगी, अक हाँ बनी तो बनी के। प्लस्तर तेरी बेटी का तार ले और तेरा तार ले। अच्छा, घणी हिम्मत ना करे, अक मेरा प्लस्तर तारेगी तू। इतनी ना दंगाले, ठीक सै, औकात में बात करे, औकात में रह, मने बेरा है जिसी सै तू। तेरी औकात देख ले, मैं तो खूब बढ़िया सूं। अरे म्हारी के औकात देखेगी तू? अरे तेरी तो दिखेगा ही म्हारे घर में औकात। सै के तू चीज मेरे आगे? तेरे आगे? स्याणा या न्यू ना मानना। इसका इलाज मैं बांध तो दूंगा, फिर मैं वो बटेऊ की बाट देखूं एक बार। बटेऊ आ जा तो। ना, ना, जे इसी लुगाई की बटेऊ तो के बात करनी है, सीधे कर, फोन कर तू पुलिस में। बड़ा न, पर ऐसी सरी बोल सै फालतू की फजूली। बता, के माथा मारण की जरूरत थी? आ गया उसका कूड़ा उसके घर में, अपना संगवा, मने ठेका ले रख्या सै। मन्ने प्लस्तर तारेगी या। देख ले, काट गी ना फोन ने। तो काटेगी, उन्हें बेरा है ना, तेरा इलाज बांधेंगे बड़े सिरे। बस तो इलाज यो है, इसकी रिपोर्ट दे। रिपोर्ट तो दे दे स्याणी, वो बटेऊ तो अपना हक में बोल सै, हर बात बेहूदी रांड सै, गूठा सी, उन्हें बेरा ना बाड़ी क्यां का, रांड लुगाई हूँ सै, उन्हें इस चीज का ज्ञान कोन्या कि तेरा घर उजड़न लाग रहा सै। के उजड़न लाग रहा सै? इब छो छो मां रिपोर्ट दे देंगे, अपने छोरी का घर और उजड़ जाएगा, तड़का बटेऊ भी न्यू कहेगा, कम से कम मेरी तो बाट देख लो, हाँ। इतना भूंडा कोई ना बोल्या करे जब जितना वो बोलण लाग रही है, ठीक है? रांड लुगाई सै, उसने बेरा तो कोनी बोलण का, हाँ, के बोलना, लोभ होता जब भी वा न्यू बोल रहा है। बिटोड़ा में तै गोसे लिकड़्या करे स्याणी, कदे न्यू सोचती हो रसगुल्ले लिकड़ेंगे। किम्मे ना लिकड़े, उसके इतना दो धोल नहीं धर लेंगे ना, इतना मेरी जान में तो शांति नहीं मिल रहा है। ठीक है, मेरा ऐसा जी करा हूँ ना, जाकर एकली जाकर छेत आऊँ एक बार जाकर ना। बटेऊ तै बात करना है एक बार, पाछे करांगे आगे किमे करना सै वो। बटेऊ जी तेरा हक में बोलण लाग रहा, अपने छोरी के साथ रहा, उसने पड़न दे ढांड ने एक ओड़न दे। जब बता रहूं थी, एक जब तक हो जाए ना, तो सिर पर का हो जाए इनका, रुखाली हो जाए इनका। पर तू उसका तो वो तगाजा लाग रहा है, 2 साल सारे होए सै ब्याह ने, हो जाएंगे बालक। क्या ना, उसने तो जानती है झोली में चाहिए। उन्हें न्यू शर्म आंती ना, तू लुगाई होगा ना, लुगाई का पाछा लाग रही। अरे या कहानी तो किसे के लिए बन सका है, बता के ढील होगी, हैं, किसे का वो थोड़े वारी भी हो जाए बालक। इतना दिमाग हुआ तो ये कुकर्म करे ना। हाथ पकड़ कै ता दी छोरी। एक लुगाइयां काना के भरे होड़ी सै, और किमे ना, उसका कान में फंस रही डांट। भरे होड़ी, वा अर्जुन न्यू कहे, उसकी गाल में किसे गेल्या कोनी बनती, वा उघाड़ी है। हाँ, बस तो बेशरम हो रही सै, अपनी शर्म तार के रखी सै। वो बालक अच्छे भले दोनों कमाओ सै, उन्हें कमाण खाण कोन देवा। जिद्दे तो रांड लुगाई ने कहा करे कि अपना घर न उजाड़ेगी। जा, जाकर नहा ले, पानी घाल रख्या है। हम तो नहा ली सूं, पाछे बटेऊ तै बात कर ले एक बार, फिर करांगे आगे आली कार्रवाई। चल, मार जूते ही। दाऊ, पैक कर ली ना। तै तो करण दो, पैक करण लाग रही, मशीन थोड़ी ना सूं। अरे, घाल दे ना, और रिश्ता लिकड़ आ इस घर तै कळ्या तै। आपां किते और रह लेंगे, ठीक सै? ये मारे लेगी चौड़ी होके ना, किते रहोगा और रह लेगा। कसूता करड़ा काम कर रख्या, जी भी कोनी करदा घर ना छोड़न का, पर करा के, बैरे से बंधवा दी मान तो। खरा माटी करवाओगी, और उनके खरा माटी तो दीपक के सुसराड़िए करेंगे अपनी। अपनी क्यों माँ की करें जब बेरा लागे? अरे बड्डा तो मैं सूं। काढ़ी हूँ। बड्डा तो मैं सूं। काढ़ दिया जब न्यू कोन देखी, कित जागी। पोते, पोते, इसने तो पोते खिला ले, इब खिला लेगी, सही हो बिना रवाड़ है। इसने भी लेके चला ही गैली। टिंगर कड़ा हूँ, तैयार कर। तैयार कर रखा हमने यूं। तो चल लेके। इसके लत्ते घाली, खराब माटी करवा दी, ये छोरे की भी। कड़ा शहर में ले हांडांगे इसने। पर आड़ा कोन डटा, कित्ते रहना पड़ो, चाहे फुटपाथ पर रहना पड़ो, पर आड़ा नहीं कित्ते रह लेंगे, आड़ा के। छोरा के दस्ताने समझ गए। हाँ, अरे कड़ा मुंह उठा लिया? इतना उठा लिया। माँ, तेरे तो पैंडा छुटा हम, तू राजी रहिए और तेरे पोता ने भी लेके जावा। क्यों? देखो किसने खिलाओगी? मैं बुड़के भरूं सूं, अर कड़े ठा लिया ये टंडीरा? हैं? भरोसा कोनी माँ। काल तो तू अर्जुन नै ताड़ दी हांडै थी, आज हमने ताड़ दे, तड़कै ताड़ दे, भरोसा कोनी तेरा। वा तो ताड़न की थी, और बोर वाले घरां पड़े रहो। अच्छा? आड़ै के करांगी माँ फेर इबे? के है आड़ै इस घर में? क्यों? के कोनी? सब किमे का भरया पड़या सै। फिर और के चाहिए तन्नै? तो तू ही रह आड़ै भरे बठूला घर में, ठीक सै? हमने घर की जरूरत कोना, आदमियां की जरूरत है। तन्नै आदमियां की चाहना सै ही कोना। तै कड़े कुआं में पड़ेगी ना लेके, हैं? तै कुआं हम कित्ते पड़ां माँ? जेर में लिकड़ां, पर इस घर में सब किमे है, पर शांति कोनी। आंख डोडा सी हो जाएंगी, बाहर लिकड़ के रहण द्याणी। म्हारी, अच्छा? डोडा सी हो चाहे फूट जाओ, पर इस घर में भी उल्टे कोनी हो, तेरै आंख हो जाएंगी कि बेटे के हो, पोते के हो और बहू के हो। मेरा किम्मे फर्क ना पड़े, चाहे सारा कुणबा मर जाओ, मेरा कित्ते की जरूरत ना। फिर मर जाओ, फिर जाण दे, फिर क्यों रोकण लाग? लेकर ए, क्या कर लेगा तावड़ी सी? चल, सांपण सी। नागण है। छोरा और बड़ो लिया। आओ जी बाजियो, धक्के खा के आपां आ जाओगे। 5-10 दिन के सही चोचले बाहर। जब ना खाण नै मिलेगा ना, रोंदे हांडोगे रोड पे। थमने चिंता करने की कोई जरूरत कोनी, आराम से रहो रे, ठीक सै? उसकै आप अक्ल लाग जाएगी बुढ़ली कै। अक्ल के ना हो, इतने उसकै अक्ल भी नहीं लागा। अक्ल लागण की बात कोन्या, आड़ै क्यां का तोड़ा कोन्या बेटा। आज मन्नै न्यू बेरा पट्या है, अक परिवार और घर यो है, मेरा सब क्यां की मौज होगी। जो बेटे की कमी खलै थी ना, आज ये दो बेटे मिलकर ना वह भी पूरी होगी। और ठीक है। कोई तो न्यू सोचा करे तेरा घर पूरा भरया हो, सब चीजां की मौज हो, और वा अपना ही घर नै उजाड़ने लाग रही डाकण। स्याणा न्यू कह्या करै, माणस माणस छीड़ और माणस माणस भीड़। ठीक है, आज वा एकली सै और आड़ै सब किमे है, सिर्फ उसके बोल के कारण। तो देखा जी, भरया भरया घर कितना सुथरा लागे सै। कहूँ रे। और वा बैठी लखांदी होगी आड़ै कान्या। भगवान नै, कोई लिकड़ आओ की थोड़े थे। भगवान नै सब किमे दिया, एक बस वो जिंगड़े की कसर रह रही थी, वो इन दोनों नै पूरी कर दी। और मैं तन्नै कहूँ, भगवान इसे इसे जमाई है ना, सब नै द्यो। माँ, माँ, पूरे। के लेण आ गई इब? हैं? आगे की याद माँ तन्नै? अरे माँ, क्यों हाथ लगाओ है? तमने एक दिन भी नू ना सोची, थारी माँ थारे बिना क्यूकर जीवेगी। क्या के बेटे, इब तन्नै बेटे दिखण लग गए ये? यो है ना, ये मगरमच्छ आला आंसू रहण दे। हाँ, उस दिन अच्छे कोना लागते तेरे मुंह पे। ताड़े थी माँ, या ताड़ी थी, फिर ये ताड़ दिए। हाँ, मैं तो फोन भी करया था तोरे, के बोली, क्यों राणा से तो ब्याह करवा के, दूसरा ब्याह करवा के, वो भी है। बेटा, मैं बस इस मोह में फंस गई थी, पोता पोती का, मैंने कदे ना सोची। अच्छा। अब तू एकली भी पड़ जाएगी। पोता पोतियां माँ की मरमराहट करे। बेटा, चालो अपने घर ने। नहीं, पोता पोतियां नै वार होगी। अरे, 2 साल होए हैं, हैं? किसे का 10-10 साल में भी हो जाया करें। के जुल्म हो गया इसा, इसा पहाड़ थोड़ी ना टूट के पड़या था। अक तन्नै छोरी का हाथ पकड़ के घसड़ दे नै बाहर काढ दी। तन्नै एक बार भी न्यू लिहाज नहीं आई, तू लुगाई हो के ना लुगाई के लिए हाथ लाण लाग रही, हैं? इतनी शर्म हो ते करे थोड़ा है ये। तन्नै आदमी सुहाते को, तू एकली रानी खा रही है, ठीक है, जो एकला चिर जाएगा ना घर में, उसनै दूसरा आदमी सुहावै कोन्या। हाथ ना लगावे। ठीक है, और बात सुणे, तन्नै तो मेरी छोरी राखी कि ना राखी, मेरे दो दो बेटे आए और मैं अपने बेटे नै छाती पर रख के दिखाऊंगी। तू न्यू कर, अपना जा उल्टी, आड़ै कुछ ना है। तन्नै तो जरूरत कोनी थी माँ बालकां की। क्या जरूरत थी तन्नै बालकां की, हैं? बेटी, एकली पे कोन रह जा मेरे पे। तू रह उठै आराम तै, ना कोई कलह, ना कोई कलेश, ना पोती दिखेंगी। अरे रोटी बणावै अर खावै अर अपना गल में जा बैठै। हाँ। रोटी बणावै, खावै अर अपना सो जा। यो करया कर तू इब। वो घर मन्नै खाण ना आवै सै बेटी, चालो, मैं मर जाएगी ना जिंदा जी। अरे तेरी पार ना बसांदी ना, तू उन ईंटां नै भी खा जा, ढूंढ नै भी खा जा, तेरे बालक ना सुहांदे तन्नै। अरे अपने पेट के जाए की कोन्या, या म्हारी छोरी की के तलाकण लग गई थी या। बेटा, मन्नै माफ कर दे। तम चालो घर नै बेटा। माँ, हम अरे इन बहुआं नै भी ले चालो। फेर काढेगी माँ, के जरूरत है इब ले जाण की? खुद का काम कर रहे हैं हम, सुन डाल रहा हूँ, हाँ, ठीक सै। बात और बता नै, चल तू इन्हें ले भी जागी, अच्छी बात है, हम ना जावां माँ, जब मेरे बालक ना होते तो फिर मन्नै काढ देगी। ना बेटी। तो एक बार धक्का मार दे, उसके दोबारा मारण में के जोर पड़ा है? मैं के मना कहूँ बेटी, बस मन्नै अक्कल आ गई। इब अक्कल आ गई इसमें। इब या दाऊं तोते की तरह पड़ के आई है। जरूरी ना होया करे माँ, अक माँ बाप खातर बेटी बोझ हो। अगर एक बार ब्याह दे तो दोबारा उसनै राखै कोनी। मेरे घर आले अपनी बेटियां नै भी राखेंगे और जमाइयां नै भी राखेंगे, और मैं तो जाऊं कोनी उस घर में। बेटा, समझा ले बहू नै। समझा। चलो तुम दोनों। मौसा और मौसी जो कहेंगे ना, वो होगा। अरे बेटा, मन्नै जामे थे पेट पाड़ के, इब इनकी चालेगी के? इनकी चालेगी। काढे भी थे तो। हाँ। तन्नै तेरी पेट के जामे होड़ियां की राखी तो कोन्या किमे, तन्नै नुए ना समझे कि ये तेरी औलाद सै। मन्नै बेरा है बेटे का तो के हो है, मेरा राम नै बेटा ना दिया, मेरे सिर पर कियां का दे दे है ना, तो तेरे बरगी ने मैं वो ना बोलण दूँ है। मैं चुप न्यू रहगी। मखा मेरी बेटियां का करण आला कोन्या। अरे तेरे तो दो दो कड़ासे दे रखे हैं, संभाल के क्यों ना राखती अपने ने, हैं? वो तो अपने घर ने बसाया करे, बसाया करे। और तू अपने हाथां बिरान कर री इनने। मेरा कोई टोटा कोनी आवे मेरा। देख, आज भी सब किमे इनका है, और तड़के भी इनका है, ठीक है, मेरा कोई टोटा कोनी आवे। बस तो इब केलड़ी सारी बातां ने छोड़ दे, थूक दे उनने। आगे कोनी आण दूं मैं कोई भी इसी बातां की जी माफी तो होया नी करे। आप अपने छोरयां ने ले जाओ, ठीक सै, आपके छोरे हैं, हम तो वा भी दखलंदाजी ना करते। एक माँ की ओड़ तै सोचूं हूँ मैं, भाई मेरा छोरा होता तो मैं के बेरा के करूँ है। बाकी आप अपने छोरे ने ले जाओ जी, मेरी छोरी की तो बाट ना देखियो। हम अपनी ने दाऊं पढ़ा लिखा लेंगे और आगे और ब्याह देंगे किते। वो घर के काम आओगा, वो थारा ए सै सब किमे। उनते बात कर माँ। ए बहू मानी, जिब्बे तो कोनी रही, अर जिब्बे तेरे गेली कोन जांदी, इन्हें बेटी मान, जिब तेरे गेली जाण की हाँ भर ले तो। जितना तू करेगी ना इनका, उस तै डबल करेंगी ये तेरा। बेटी, मान जाओ ना, मैं मर जांगी थारे बिना तड़प तड़प की। पाछे भी तो आओगी, के बनेगा उस झुंड का? होगी मेरे तै गलती, माफ कर दे बेटी। आरजू, कर दे माँ ने माफ। बेटी, मेरे समझ में आ गई बहुआं बिना किमे घर ना होंदा। माँ, तन्ने तो बस पोते पोती चाहिए थे। तू नू देख ले यार, तेरे एक पोता है, अरे जिद उसने दो दो माँ मिलण लाग रही, तो कोई तोड़ा तो कोनी। खुशनसीब तो वो है। अरे ठीक सै मेरे बालक कोनी होए, तो आगे हो जाएंगे, पर माँ तन्ने तो इसा कर दिया कि जणे जड़ां मूल मैं तो साबित हो गई हूँ। अक हाँ मैं तो कदे माँ बण ए ना सकदी। बेटी, मेरी बुद्धि पर पत्थर पड़ गए थे। इतनी उम्र में पत्थर ना पड़या करे माँ, आदमी जानबूझ के नकटा हो जाया करे। बस, ठीक है। ये सारी बातां छोड़ दे, तम घर ने चालो। मैं कदे कोनी कहूँ कुछ भी मेरी लाडो, एक भी बात कदे ना कहूँ उलट की। आरजू, इतनी कट्टर कोन्या तू, ठीक है? रहम भी करना सीख बेटी। अगली आई है इतनी दूर पां ठा के, हम इसके इसे बेइलाज कोन्या। ठीक है, अपने घरां जाओ, अपने सुथरी तरियां रहो बेटा, और हमने भी संभाल लियो। ठीक सै जी, भला हो थारा। आगे तो मैं कदे भी धमका के भी ना बोलूंगी थारी बेटियां ने। इनकी सासू नहीं, इनकी माँ बन के दिखाई ना। ये इतना हत्था पर रखेंगी दोनों। मेरी भी कमी महसूस ना होनी चाहिए अक म्हारा माँ है। मेरे ती आके न्यू कहवै, तेरी, मेरी ये बेटी मेरे ती आके न्यू कहवै, ना माँ, हमने टेम कोन्या, म्हारी सासू दुखी हो जाएगी। वा सासू बने, वा माँ बने, ठीक है? ठीक कहो सो, आगे तो बस। दीपक, जा बेटा। और दोनों मिलके, दोनों भाई मिलकर रहोगे ना, जब एकता है। के सोची है वो? के सोचा है? आंटी, आप बड़ा डायलॉग ठाओ, आज मेरा परिवार भरा पूरा हो गया ना, मैंने बेटा की। अच्छा, चलो। ओ, दुनिया का कुण ये देख लिए, लास्ट से नहीं, दुनिया का कुणबा इसमें देखिए कितने रीटेक होंगे। ओए छोरा, दुनिया का कुणबा की बात। समझ रहे? वन टेक करांगे, बाला आंटी। दुनिया का कुणबा की बात भर के अनु का गिमरा भरया, पूरा परिवार हो गया।